नौकरी करत रहिस नी, तिहां ओकर बेटा के लाश आय। प्रेम से बोल दुर्गा मैया। बेटा के लाश धर के ओकर पत्नी आहे, हरिचंद कहे ना, पुलिस में टैक्स पटाबे तब लाश लगा दे। काबर मैं दूसरा के नौकरी करत, ये तोरे बेटा हे महाराज। भले मोर बेटा हे, लेकिन अभी मैं दूसरा के नौकरी करत हूँ, घर में राखिस का? कैसे? नहीं तो मोरे बेटा हे, नौकरी करत हूँ, ज्यादा हो तो मोर नौकरी नहीं, पैसा काट लेबे कहिस, नहीं, मैं तो देख रहा। दूसरा के नौकरी के करत हा, अब महूँ दूसरा के नौकरी करत हा। अब अपन अपन फर्ज हमन निभाबो तब बनी। कैसे? तोला टैक्स पटाना पड़ही। ये मोर कर कहीं के नहीं महाराज, तो कुछ न कुछ तो रहा, तो अपन आंचल चीर दिस हो। अब आधा लुगरा चीर के, ये दे महाराज, भाई, तब अपन बेटा के लाश बढ़ा दिस हो। नहीं हुआ। एकर से सीख लेना चाहिए आदमी। का बात? बाप ह कमाए के हमन बेटा मन के धरते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बाप कमाए अच्छा बात हे, अउ बेटा उपयोग होथे, लेकिन हमू ला कमाना पड़ही गा। अइसे नाम कमा, त पिता के नाम से तोला मत जाने, तोर नाम से जाने दुनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिता तो कर्मयोगी रहिस हे, ओकर नाम से दुनिया तोर जानबे करही, फलाना के बेटा हे। लेकिन तोरो नाम ला आगे बढ़ा, हाँ, तोला तोर व्यक्तित्व से जाने आदमी। हाँ, माता मन हो चाहे पिता मन हो, बेटा मन गुणवान बन जाओ अउ बेटी मन गुणवती बन जाओ, वो तोर गुण से जाने दुनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप अच्छा काम करही तो दुनिया पे करही। दशरथ ह नानमुन तो नहीं करता, धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। देवलोक जाना देवता मन। एकर बड़े सौभाग्य बात हे का, मृत्यु लोक जाते हो, देवलोक जाते मीटिंग में। देवता मन के सहायता करत हे, लेकिन ओकर ले ज्यादा प्रतापी कोन होगे? ओकर बेटा। यही नहीं, राम के नाम ला हमेशा जपत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बेटा मन अतका ज्ञानवान बन जा, त बाप के नाम ला ऊंचा कर दो। बेटी बेटा अच्छा कर्म करथे ना, त माता पिता के हृदय प्रफुल्लित हो जाथे। ऐ काकर बेटा या रामायण होही, कथा होही, दुर्गा पक्ष होही, गणेश पक्ष होही, भागवत होही, काकू रथे बहिनी, वाह, हम तो बड़े बेटा हे बहिनी। तीन जन्म कर देख, वो माता के हृदय प्रफुल्लित हो। कैसे? अरे को जन मन पी नाली में पड़े हो। काका के आए, अरे मोरे पूरा याद है भाई। कैसे, कहाँ कहाँ मोर कोख में आगे बहिनी? ऐसे कि तक के भूत रास्ता। माता पिता ला रात दिन रोवात होथे, का काम के लिए जन्म धरे? तो पुत्र बनाओ, है नहीं? तो राम जैसे पुत्र बनाओ, है नहीं? कृष्ण जैसे पुत्र बन, ये तब ओकर नाम रोशन होही भाई, अउ माता पिता के हृदय प्रफुल्लित हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हर्षा पटेल, नरेश कुमार पटेल, चेतन पटेल, हाँ, अउ ग्राम भेड़सर, भेड़सर, हाँ, हाँ, समस्त पटेल परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 150 रुपये रक्तदान अर्पण हो हे। इही मन बोहनी करत हे पटेल पारा, हाँ, बोहनी हो, ओकरे मन द्वारा। जय हो भैया तोर। अयोध्या में राज करत हे भानु महाराजा अउ चंद्रमती रानी, ये छोटे रानी, चार झन अउ रानी आहे, पांच रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा घर में नगरी बसा हे, अयोध्या में प्रजा का बड़ सेवा करत हे ना, लेकिन बाल बच्चा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रानी मन के आत्मा दुखे, दूसरा के रोग लेकर देखे, सबले बड़े धन का चीज हे? माता मन बर करोड़ों संपत्ति हे, अब पुत्र नहीं हे, तब वो धन बेकार होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबले बड़े धन का हे? पुत्र अउ परिवार, है नी? बेटी आगे तो लक्ष्मी आगे, बेटा आगे तो नारायण आगे, माता मन बर वही सबले बड़े धन। सही है। कइसे? हाँ, बोले, कहीं ठीक रही तो धर्म, भले रोज बनी करके जिया था, लेकिन पुत्र आगे ना, त माता मन के हृदय प्रफुल्लित हो जाता है, बड़ा भांडा है। हाँ? आ बेटा आया है, हम माता का ममता आएगा, है नहीं? लइका गोद में पाया है पहली, नीचे बोले जाए, है नहीं? हम मन छोड़ के जा गए, हमारे दई मन। अब लइका पिया खवा दे, सुता दे, नीचे बोले जाए। अब आपका ममता दे, लइका की रोई नहीं, पर नींद रहा था, पर हाले दूध छन के भीग जाए ओकर कपड़ा, देखे तो सब क्या बोलते, वो खा के है तो लइका। उहाँ ले आए, बनी कराता है ते माँ। जान डारे के महतारी, अउ दूध अपने अपन छलके ना। हाँ, तो समझ जा मोर बेटा भूखा के। किसे? हाँ, अब तो स्तनपान नहीं करवाए माता मन। घर में रही तब वो दूध लगे पिया, नहीं, हमर शरीर बिगड़ गया, वो लेकर भविष्य। लेकिन बाल बच्चा नहीं हे, पच-पच झन बहिनी में एको झन तो पुत्र आ जातिस, हमर जी जुड़ा जातिस। राजा बड़ा ज्ञानी रहा, कहे लगे, "एक काम करो, तुंहर मन अधीर होथे त एक काम करो, चलो कांसीपुरी जाबो। अउ कांसीपुरी जाबो, शिव जी विश्वनाथ में जल चढ़ा देबो, मिल जाही।" ए, तब चारों पांचों रानी अउ राजा चले लगे अयोध्यापुरी। कहाँ? कांसी जात हे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा ये ताली बजाओ दाई हो। हाँ, ये ताली बजाए करो, चुप्पे रहते मोल देखे नहीं भाई, मैं बता दूं। आए हे तो भजन कर, खाए के व्यवस्था करे हे, भजन के व्यवस्था करे हे। अब ओतका म अल्लर पर रबे तब का हे, ज्यादा ज्यादा हे, तू थारी खा ले। वो तो जतका लूहू ततकी खाना हे, ततका ले ले, वो कहा थे, ये अनाउंस करिस हे दे। करे हे नहीं उसने? हाँ, व्यर्थ मत लो, जतका खाना हे ततका खाओ, एक थारी नहीं सकत ते दू थारी खा। खइता झन कर, अब खाए हो, सब आए हो, यहाँ नहीं खाए तो घर में खाए हो। भोजन पाए हो तब तो आए हो रे भाई। अब अल्लाह उसने देखथे त मोला डर लाग, कई झन उसने भजन से कोई मतलब नहीं। उसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुलाए बर आहे का रे? आहे तो भजन करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। कैसे? हाथ ऊपर सब लटान, तहु मन बल करो दादा, मन हिच गई ना। हाँ, तुमन भजहू तब बनी, उ मन हम कहीं नहीं, हमन। कैसे? हाथ ऊपर सब ल टांगना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही बेल पान अर्पण करिन तो शिव जी कृपा होगे, प्रकट होगे भोलेनाथ महाराज। ता डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। इति देखना हो, सांप निकले, अंते देखत बड़े जान सांप। हाँ, शिव जी प्रणाम करे लगे, प्रभु, अब ते त अंतर्यामी सब ला जानत हस। कहे लगे, बेटा जा, मोर आशीर्वाद हे, चंद्रमती गर्भ से पुत्र प्रदान होही तोला, मोर आशीर्वाद, जा। ये छोटे रानी चंद्रमती रहे ना, तेकरे गर्भ से तोल पुत्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, ये अगरबत्ती का, हाँ, बोला, टार दे दादा, मोर से नहीं सका। काबर कूलर चलत, इधर दंदोरत। आधा लेग दे। वो देवता मन सके वाला, मइनसे मन नहीं सके। देवता चाहत हे ते मन हाँ कथे नहीं। मइनसे थोरे सुनबे वाला भाई। हाँ, वहाँ ताल ले दे भंडार दा जा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये दे। तो शिव जी आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान होगे। रानी राजा मन, हाँ, पहुंच गे अयोध्यापुरी। समय बीते लगे तो चंद्रमती रानी, छोटे रानी गर्भवती होगे। गर्भवती होई तो चारों रानी मन आनंद ही आई। भगवान शिव जी कहे ते काम सफल होई गए, हमला पुत्र मिलही, ये मन आनंद हे। छोटे रानी कहींच करन नहीं दे, कहींच मत करबे बहिनी, हमन करत हन कहे। एक झन बेटा हे त पांच झन महतारी हे, ओकर नहीं सुख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये समय बीते लगे, 7 महीना, 8 महीना। हाँ, अब गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, ऐसे चंद्रमती रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदर, सुंदरता बढ़त हे काकर? माता चंद्रमती के। दो समय वरदान हे माता मन, एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर सुंदर नहीं दिख सकत हे। भगवान के वरदान हे वो दी। कइसनो लड़की गरीब घर के हो, हल्का फुल्का साड़ी पहिरे हे, लेकिन वो दिन ओकर सुंदरता दूसरा नहीं बढ़ सकत। ढेरी सुवासी मन कम समरे रथे, टिंग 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 करत रथे। लेकिन कोनो सुहाथे का? दूर के नया, तोला देखबो, तोला देखबो। देखी केवल दुल्ही के ला देखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तोरो शादी होही त तहू देखी, का जीवन भर तुही के ला देखत रही का? है ही नहीं, अपन अपन बराबर है। ये अउ दूसरा वरदान गर्भवती रथे ते माता मन। ता चंद्र बदनी गजगामिनी, गर्भवती रही ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान। अब एक बात अउ बतात हंव, गर्भवती रथो ते मन भगवान के बाल रूप के दर्शन करो। राम जी देखबे त उसने पुत्र मिलही, सीता जी देखबे त उसने पुत्री मिलही। हाँ, त कहाँ पाबे? आजकल गर्भवती रथे ते मन कथा सुने नहीं आय। अच्छा नया कथा शुरू हो गे ते, मैं नहीं जाऊँ। धक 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 लागथे ते। आई तक, आई चल ना यार, शुरू, मैं नहीं जाऊँ, मोला रोटी आथे, हम ककरो ऊपर झपा झुपी जाए। भले वो टीवी देखी, आ बच्चा ढिसुम, हाँ, उइन देख, तोरो तुरा ढिसी ही उसने। ता तो लइका मन कई झन बचपन ले उज्जट हो जाथे, जेला पहिली चिमक दिही, मार दिही, ई टूरा कहाँ कहाँ, हाँ, अउ फिल्म देख दे, अउ तोरो टूरा ढिसा थे। तागा। सच्चा घटना हे कलयुग के। ये दाई ददा मन अब्बड़ सुंदर गा, दाई ददा अब्बड़ सुंदर, अउ लइका पैदा आइस ते ह जरहा लूठा सही होगे, कोइला बरोबर। हौ, ओ छट्ठी वाली मन नहीं देनिया तो लइका ल कथे, "ये दे दे बहिनी, ये दे।" अरे काकर लइका, टार दाई, हम ही छह होय हन। अरे त कइसे अइसने होगे रे? दमांद अब्बड़ सुंदर, बेटी अब्बड़ सुंदर, अउ लइका कइसे कोइला बरोबर होगे? अब का जानन दाई, हम ही छह होय हन कहाय। उदाले मोरे असन बाबा आगे एक झन, "ए महाराज, आय, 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 हमर घर छट्ठी होथे बाबा।" अइसे किहिस गा। हाँ, ये ना बता देते लइका काकर असन हे ते। देखिस ओकर दाई ददा अब्बड़ सुंदर। दाई ददा मन, हाँ, गोरी नारी, गोरा नारा दमांद, हाँ, चल तोर कमरा ल देखाबे बेटी, किहिस तो साधु। छट्ठी वाली मन कथे, "ई महात्मा कहीं कमरा म मंतर जंतर पढ़ही दाई घर।" अउ खुसरिस खोली में, त भगवान के एको ठन फोटो नहीं हे कमरा में। अइसे सुते ते में आघू में एक ठन लगे रहे फोटो का, मुकायम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के मिस्टर इंडिया वाला करिया करिया पहिरे हे बटेरे, मुकायम्बो खुश हुआ वाला। अउ ओला देखिस महात्मा कथे, बा, छट्ठी वाली मन कथे, "लेन बाबा बता, ये लइका काकर ए?" महात्मा कथे, "लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय, त काकर ए?" "ये बटरेंगो अमरीश पुरी के" किहिस। "आ कइसे गोठियाथस बाबा?" कथे, "मैं बने कथों बेटी, गर्भवती रहे त सुतस, अउ सुतस त काला देखस, इला देखस ना?" कथे, "हव बाबा।" अब आघू म लगे सुते के जान देखो एला। हाँ। अउ उठत का, उठों तभो उहीच ला देखें, बस एकरे संस्कार पर गे। दई ददा मन अब्बड़ सुंदर हे, ये टूरा ह अमरीश पुरी सही होगे। त फोटो घलोक चरित्र चित्रण होथे हमर शरीर। त तो भगवान के फोटो राखे हन, भगवान कते कर नहीं हे गा, सब में राम हे, तोर में राम, हमर में राम, जा जे कर पाबे ते कर भगवान के। लेकिन तस्वीर का लगाथन, ओकर से संस्कार पड़थे हमर। पति पत्नी शयन करत हो, पति पत्नी कक्ष हे, उहाँ लक्ष्मी नारायण के फोटो राख, राधा कृष्ण के फोटो राख, उमा शंकर के फोटो राखव, हे नहीं? राम जानकी फोटो राख, तो पति अउ पत्नी में उसने अगाध प्रेम रथे, पति अउ पत्नी जोड़ी जांवर के फोटो। जवान लड़का हो ते मन बजरंग बली फोटो राख, जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे। त वहाँ भरदक जात ले दौड़त हे, लिडिंग लाड़ंग करत हे, अउ सुखा जात हे दौड़ई में। कइसे? जवान लड़की हो ते मन दुर्गा जी अउ शारदा मैया के फोटो राख। दुर्गा जी ल देखबे त बलवती बनबे, शारदा मैया के दर्शन करबे त बुद्धिमती बनबे। कइसे? मरे के लइक हो गे आधा उमर ते मन महाकाल के फोटो राख। जय महाकाल, अब मरना तो हे कही। कइसे? नान नान लइका हो ते मन गजानन के फोटो राख। बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। तोल पास होना हे अउ का? अउ पास होना हे त गजानन के आराधना कर। हव, अब तो बड़े बड़े वहाँ समिति बन गे गा। हमर दारी गजानन बइठारन ते खसर्रा गजानन बइठे। कहाँ के पालिश वालिश? बनान, उही ल पूजा करन, उही म भक्ति रहय भाई। हव, एक जगह गे रहन कीर्तन में, त लइका मन, वहाँ मुनगा पेड़ डहर गजानन बइठा रहे, बखरी डहर, अउ पानी गिरिस त एक डहर के डेना उखड़ गे ओकर। पानी गिरिस त नहीं गा, ओला भितरात रहय, मैं कथों, "कइसे करत?" "वाह, हमन गणेश बइठा रहेन गा, त एकर तो हाथ टूट गे, वाह, ये त अभी बना दूहूं," किहिस। काड़ी ल कोचकिस, वहू कोचक दिस, टंगा गे। मैं कहेंव, "जय भगवान, तोरो अब्बड़ लीला हे दादा, अभी कहाँ मढ़ाहू?" कथे, "वाह, गोड़ा तरी मढ़ाबो ना, कोठी तरी में ओकर थोरे पानी गिरही," कहा। अउ रोज सब झन पढ़ के आए अउ सकलाए, ओकर पूजा करे। लइका मन के अब्बड़ सुनता। सुमति ल देखना हे त लइका मन के म देखो। त वो चार चार आना पहिली सकले अउ गणेश बइठारे अउ बइठारे अउ रोज भोग लगाए भाई, अपन खई के बांटा ला भगवान ला लगाए। आज लइका मन सब सज्ञान होगे अउ जीवन में शांति। आजकल हमन डेकोरेशन करत हन, कहीं होगे त लफड़ा हो, चार मर्डर होइस त गणेश बइठिस भिलाई में। परसा एक झन डीजे बजाबो किहिस, एक झन नहीं किहिस, मारिस मुसियार में मरिस भी। ओकर घर के मनई तीन झन के मर्डर करिस। हाँ, उहिचे मोर कीर्तन लगे रहिस। आबे का महाराज? कथे, "मैं नहीं आंव, मर्डर होथे तिहाँ दादा।" का ठिकाना हे? तोरे ठिकाना नहीं हे। कइसे? मर्डर होथे तिहाँ, कहाँ कथा म जाबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ये बात, तो भाई सुमति बना के रखो, कोई चीज में दिखौटी करबे नहीं, तेमे भक्ति नहीं मिले। आजकल हमन दिखौटी में आ गे। दुर्गा बर अइसे पूजा करथे, हे नहीं, जे पुजारी ते फेल हो जाय। जय दुर्गा, जय दुर्गा, दसरहा के दिन दे मुर्गा, दे मुर्गा हो जाय। दसरहा के दिन इतना बॉयलर खाथे अजरहा मन, ते त रावण बन गे, काला पूजा करे 9 दिन ले, तमाशा हो गे। त दिखौटी मत करो भाई, करत हो तेला बने करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कर्म बना के रखो। हाँ। माता जी के आराधना करत हस त भाई भक्ति मिले तोला, 9 दिन की नवधा भक्ति प्राप्त हो जाय। प्रथम भगति संतन कर संगा, अउ दूसर भगति मम कथा। 9 दिन ले ते संगत में रहे अउ नहीं सुधरे, त अउ काला सुधरबे ते? प्रेम से बोल। रानी मन के मन आनंद होगे। हाँ, छोटे रानी, हाँ, चंद्रमती गर्भ से सुंदर पुत्र उत्पत्ति होगे। तग जन्म ले ले एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजकुमार पैदा होगे, गोरा नारा लइका, पांच झन महतारी गा, एक झन तेमा सब देवता हो। हाँ, कई प्रकार के देवी ही हैं। ता कन्हो चंडी हे, कई झन नहीं कहा, मोर चंडी गरम झन करते हैं। मतलब समझ जाओ, चंडी माता हे वो दादा। काकरो आँखी ललिया जाथे। कइसे? आँखी ललिया के समझ जाओ, वही कंकालिन। ता सब देवी मन के विराजमान होहे, कई प्रकार के देवी, कई झन आलस माता हे, वो खा हे दोहो दोहो लव जम्हात। वो आलस माता हे, वहू हावे, उसने होथे। आलस माता, मोला आलसी चासी लागथे बहिनी, मतलब समझ जाओ, आलस माता सब झपाए हो। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। अउ समझ जा, इशारा काफी हे। ता एती ल देख के कहा, मतलब समझ जा। ये डहर के हो। उच ला देख के नहीं कहा ना, घर चल दी, घाटा हो जाही मोरे। ता उच ला देख के कबे त गड़बड़ हो जाथे। त एती ल देखा तो मतलब समझ जा। हाँ, ये डहर के, तुमन ला देख के कहूँ, तुमन समझ जाहू, एती के कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे, वो मैं देख पा रहे हूँ, गड़बड़ हो गई। आधा बीच में बंद हो गया ओकर जमहासी। अउ निकलही बाद में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर नामकरण का रही महाराज? लइका के, ऐनी चंद्रमती रानी, भानुमान राजा, पांच झन ओकर रानी हे, पांच महतारी। वशिष्ठ महाराज कहे लगे, एकर नाम, एकर नाम जी सोनजीत होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही। जाही। जय हो। एका नाम जी सोचित होही। एका नाम जी सोचित होही। एका नाम जी सोचित होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एका नाम सोनजीत कुमार होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव जी के चंद्रशेखर के आशीर्वाद से ये लइका के उत्पत्ति हो हे। हाँ, त ये लइका के नाम सोनजीत कुमार। खुश हो गे गा, है नी? लइका ल पांच-पांच झन महतारी, वो पाय त वो पाय, वो पाय त वो पाय, अइसे चलत। पांच झन महतारी का लइका ल दुख हे गा। ये दे, लइका आठे पाठे बाढ़े लग गे। राजा के मन आनंद में कछेरी जाय, अउ कछेरी ले आय तहां लइका के प्रेम में भुलाय रहय। लइका 5 बरस के हो गे। त, है नी? अउ सतखंडा महल में एक दिन बइठे रहय, रानी मन पांचों झन बइठे हे, राजा बइठे हे, अउ लइका खेलत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया। ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया। ठुमक चलत राम, लइका मन रेंगत हे, कतका सुंदर दिखथे। हाँ, हाँसत रही, लइका भागथे, त माता मन ओकर पीछे पीछे दौड़त रहिथे। है नहीं, गिर गिरा जाही दई, लइका ह दई। ये, उसने आनंद लेत रहय, ओतकी जुवार, जतकी बर लइका सोनजीत रहय ना। हाँ, आठे पाठे लइका बाढ़े लग गे, 5 बरस के हो गे। कोन? सोनजीत कुमार। जइसने राजकुमार रहय, तइसने एक झन भिखमंगा लइका अयोध्या के गली में भीख मांगत वो चले आत रहय। अंग में कपड़ा नइ हे, अउ चेपटा असन टीन ल धर के भीख मांगत वो चले आत हे गा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, द्वारे आए भिखारी। लइका भीख मांगत चले आत रहय, राजा देख डारिस। राजा कहे लगे, "अरे, ये अयोध्यापुरी में कोई दरिद्र नहीं है, अब मोर राज में ये लइका दरिद्र कोन हे?" अरे दूत हो, कथे, "काय महाराज?" "जाओ, लइका ल पकड़ के लाओ।" तब तो दू झन दूत मन पहुंचिन, लइका भीख मांगत रहय, तेला कथे, "ए बाबू।" कथे, "काय बबा?" "चल, चल, राजा बलात हे।" राजा के नाम सुनिस त लइका घबरा गे गा। "मैं आजेच आंव भइया तुंहर गांव में, कहींच नहीं।" "तोला कहींच नहीं करे रे, इहां 10 जगह मांगत हस, त एके जगह दिही तोला राजा, चल।" अइसे किहिस, ओला धरिन डेना ल, लेगत रहय गा, घबरा गे रहय लइका। हाँ, जइसे, हाँ, कछेरी में खड़े करिन हे, त रानी, राजा पा हे लइका ला, सोनजीत ला, अउ उतरे लगे सतखंडा महल। जइसे लइका देखिस अपने हमजोली के लइका ना, त राजा गोद ले उतर गे, अउ वो भिखमंगा लइका हाथ ला धर के खड़े हो गे गा। देखिन ते पाठी पीठा भई बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमार के शरीर में पोशाक हे, लेकिन वो लइका के शरीर में पोशाक नहीं। अउ अनुहारी एके पाठी पीठा भई बरोबर दिखत हे। एला देख के महतारी मन के ममता जाग गे। देख तो, हमर एक झन लइका हे, तेला हमन नजर से ओझल होन नहीं देन दई। अउ धिक्कार हे एकर माता पिता ला, ते लइका ल वह भीख मांगे बर वह कटोरा थमा दे। ये ममता जाग के राजा कहे लगे, "बेटा, कोन गांव रथस?" "मोर गांव वांव नहीं हे महाराज।" "हाँ, त कहाँ रथस जी?" "जेकर रात हो गे, तेकर गांव बन गे।" "काला खाथस?" "ये टीन ला देखत हस बबा, ये भर गे त मोर पेट भर गे, अउ नी भरिस त महूं लांघन रथंव।" एला सुनिस तब तो राजा कथे, "अरे, बड़ा विचित्र हे।" माता पिता, अब दाई ददा ल जानते हो, काबर भीख मांगते हो महाराज? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी मन कहे लगे, "महाराज, हमन एक ठन निवेदन करत हन आप ला।" कथे, "का निवेदन हे रानी?" "आज ये लइका ल भिक्षा देके हमन बिदा करत हन ना, तेकर जीवन ह भिक्षा त मांगत बीत जाही।" "तब कइसे?" "हमर एक झन लइका हे, ये लइका ल गोदना म ले लेतेन ते बनतिस वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ये लइका ल गोदना म ले लेतेन ते बनतिस का?" अइसे किहिस नी। हाँ, तब तो रानी के मन आनंद होगे। हाँ, राजा कहे लगे, "वाह रानी, ते मोरे मन के बात ला कहि दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोरे मन के बात ला कहत हस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, हाँ, राजा कथे, "आज मोर मन के बात ला कहि दे, मोरो मन में बात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कहे लगे, "ए मंत्री।" कथे, "काय?" हाँ, मंत्री जी कहे लगे, "जा ए लइका ल नउहा खोरा, अउ नउहा खोरा के लइका के पोशाक ल पहिरा के लान सोनजीत कुमार के, राजकुमार के पोशाक।" नवाइस खोराइस, पोशाक ल पहिर के लानिस ना, त पाठी पीठा भइग बरोबर। कहे लगे, "लेव रानी हो, अब एक झन बेटा रहिते, दू झन होगे। बड़े बेटा के नाम सोनजीत, अब एकर उतारा नाम धर देथों, एकर नाम रंजीत रही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बेटा के नाम सोनजीत होगे, अब एक झन के नाम रंजीत। दोनों झन आठे पाठे बाढ़त हे, दो पुत्र राजा के। मन आनंद होगे, हे नी? आठे पाठे बाढ़े लग गे, 7 बरस के होइस हे, त गुरु आश्रम भेजे लागे। गुरु शिक्षा अध्ययन करही तब तो राजकाज करही। अउ पहिली पढ़ाई उसने, एक घांव गुरु आश्रम में भर्ती होगे त तोर फाइनल होय बिना नहीं आते। ये थोरे 10 बजे जाबे, 12 बजे की छुट्टी में फेर आ जाबे। आजकल तो लइका मन ब्लैकमेल करत रथे दई बाप ला। "दे न वो पैसा।" कथे, "नहीं बेटा, तोर ददा वा खेत डहर गे हे, आही तहां लेग जाबे।" ते भुलाही कबे, वो नहीं भुला। अच्छा, 12 बजे की छुट्टी होही तहां फेर आ जाही घर। "दे न वो पैसा।" कथे, "नहीं आय रे तोर पापा, रांध दे फेर बस्ता ल, मैं नहीं जाऊं।" आजकल लइका मन ब्लैकमेल था। मैं 4 आना बर बड़े जान दर्पण ल मिही फोरे रहे। बिंदी वा, बिंदी रहाय गा। हाव। नहीं, इसनो हर, इसनो। पहिली पातल इसनो आय। तक बर। हाव। अउ इसनो के सीसी माढ़े रहा। "दे न वो पैसा।" कथे, "नहीं हे," के फेंक के मार देंव, झरझर ले झर गे। अब बड़ गेंड़ा ल धर के दौड़िस हमर घर। हे नी? 4 आना बर ते हो दर्पण ल फोड़ दे कही। ता, अउ पहिली भक्का लाड़ू मिले। हमर दारी कहाँ कोपा सोपट नी रिहिस। 10 पैसा महा बड़ भक्का लाड़ू। बजार भर घूम जाते, एती धक्का खा, एती धक्का खा, फेर भक्का लाड़ू नी सिराय। ओती एक घांव चाबे त मुंह भर भरे रहा, गबर गबर चाबत रहा। हाँ, बड़ भक्का लाड़ू, 10 पैसा म अतका बड़ मिले। पूरा बजार ल घूम जाते, लेकिन वो भक्का लाड़ू नी सिराय दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो भक्का लाड़ू काय के मन खुदे नी देखेच नहीं, काला जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्रा लाड़ू, भक्का लाड़ू, ता चना, इसने मन खाय रही पहिली। अउ खान ते बने, हे नी, बने लागे। अब तो पोपट मिले, 10 रुपये एक ठन। अइसे चिरबे त फस ले हवा निकलही, अउ दू ठन आलू रेह रथे। ओला खात तहाने लइका खावा बनत। मोर पेट ह पिरात हे माँ, कथे, हाँ, अउ खाबे आलू ला। कइसे? ए डहर गैस चढ़त हे छाती डहर। आजकल ये होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त लोग लइका मन ल इसने से बचाव रे भाई। कोन जनी वो कब के आलू हे, हे नी? तेला बना बुनी के भर दे हे, कोन जनी कतका दिन बीत गे हे, तेला ते खात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 साल होगे त गुरु आश्रम में भर्ती करना पड़ही कहिस ना, तो रानी मन रात भर नी सुतिन, सुते, हाँ, लइका मन सुते हे, तेला देख देख के रोए लगे, "बेटा, काली तुमन आश्रम चल दुहू रे, अउ तुंहर बिना हमन कइसे जीवन बिताबो?" बेटा देख के रोए लग गे। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, तेरा नाम करेगा रोशन, मेरा जग मेरा दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, रात भर माता मन नी सोइन, होत बिहनिया नहिन खोरिन, भोजन पानी पइन, तब राजा रथ निकाले लगे गा, अयोध्यापुरी के राजा, भानुमान राजा, अउ गुरु का आश्रम जाना हे कहिके रथ फांदे लगे, चिहो हो, फर फर करत घोड़ा, राजा घर घोड़ा, बुड़गी उड़गी थोरे फांदही वो। खेदे ल झन लागे तइसे घोड़ा ददा। बइठ गे। अउ राजकुमार मन, महतारी मन के आंख नम हे, बिदा करे लगे, जा बेटा, गुरु के आशीर्वाद होही तोला, जा, मोर आशीर्वाद। माता मन आशीर्वाद दीन, अउ सोनजीत अउ रंजीत दोनों लेगे लगे कहाँ? गुरु आश्रम। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। पड़ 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 घोड़ा दौड़ाते पहुंचिस गुरु आश्रम में, त तो वशिष्ठ महाराज माला जाप करत हे। अइसने माला, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरुजी दे हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मांगुल कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। अब माला जाप करत रहे गुरुजी, देखिस राजा ल, आव, आव राजन, आव, प्रणाम गुरुजी। वशिष्ठ महाराज ला पाँव परिस, अब पाँव परिस तब लइका मन घलो पाँव परिस, पाँव परो बेटा गुरुजी। प्रणाम करे लग गे। हाँ, ये दोनों पुत्र ल मैं हा आप करा शिक्षा दीक्षा बर लाने हों गुरुजी। अरे राजन, आपके तो एक पुत्र हे ना, जेकर नामकरण मैं करे हों, ओकर नाम सोनजीत कुमार। कथे, "हव प्रभु, लेकिन ये लइका ल गोदना म ले हों, यहू मोर पुत्र ए, एकर नाम रंजीत कुमार।" कथे, "ठीक हे भाई, दोनों ल हम शिक्षा दीक्षा देबो।" गुरु का आश्रम में निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुरु का आश्रम में निवास हे, बइठे रहय ना। हाँ, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे लग गे। कोन हा? गुरु वशिष्ठ। लेकिन राजा बनही कोन? बड़े बेटा सोनजीत हा। राजा ल गुण के ओभर होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ले एक ठन विद्या सिखोइस, कोन ला? सोनजीत कुमार ला। सोनजीत, एक ठन तोला मंत्र देत हों, 12 साल ले सिद्धि कर, अउ ओकर बाद प्रयोग बताहूं मैं। ता, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मंत्र ल 12 साल सिद्धि कर, एकर बाद एकर प्रयोग बताहूं। कथे, "हव गुरुजी।" अउ मंत्र ल बता रहे हे, 12 साल ले ई सिद्धि करत हे। कोन ह? सोनजीत कुमार। रंजीत नइ जाने ओकर बारे में। काबर? राजा ये बनही त राजा ल गुण के ओभर होना चाहिए। ये दे। मंत्र जाप करत हे, 12 साल पूरिस हे तो संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे लग गे गुरुजी। हाँ, 12 साल पूर के शिक्षा पूर्ण होइस ना, तब गुरुजी कथे, "ले बेटा, अब जाव गुरु आश्रम से राजकाज में अपन काम हाथ बटहू, राजनीति सीखू।" हाँ, तब तो राजकाज करहू जी। कि तब गुरुजी, हमन आप ला गुरु दक्षिणा देना चाहत हन। कहे लगे, "बेटा, मैं तोर कुल गुरु हों रे।" कइसे? हाँ, मैं दक्षिणा में वहाँ मिठाई पेड़ा नइ खांव। त कइसे? मैं जो मार्ग बताएंव, सतमार्ग बताएंव, तिही म जीवन भर अडिग रहो, उही मोर गुरु दक्षिणा हे। ये चले लग गे। हाँ, सोनजीत अउ रंजीत, अउ जात रहा त सोनजीत ल बलइस, "ए सोनजीत, आ।" सोनजीत प्रणाम करिस, "का बात हे गुरुजी?" कथे, "मैं तोला विद्या सिखोय हों, हे नी? अब वो मंत्र ल सिद्धि करे 12 साल ले ना, तेकर काली प्रयोग बताहूं, अउ तें एके झन आबे, दूसरा ल झन लानबे, रंजीत ल मत लान, एकर प्रयोग तोला भर बताहूं, तें सिद्ध करे हस।" कथे, "हव गुरुजी।" अब दोनों झन रथ में बइठिन अउ राजमहल में आथे तो स्वागत के तैयारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। घर घर तोरन बार पताका। घर घर तोरन बार पताका। चौक पुरा गे गली गली। आवत हे हो रघुनंदन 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 गली गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमार मन आत रहय, स्वागत करे लग गे। रानी मन, पांचों रानी के आंख में आंसू हे, बेटा, अब्बड़ दिन में तोला देखे हन रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुंदर प्रणाम करिन, कहे लगे, माँ, अब तो सेवा करबो, अउ काबर रोवत हो? चलो। गृह प्रवेश करिन अउ घर में गिन तो रात के भोजन पहिना आराम करिन। होत बिहनिया उठिस अउ स्नान ध्यान करके पूजा पाठ करिस, नाश्ता पानी होइस त सोनजीत कुमार घोड़ा निकालत रहय, कहाँ? गुरु आश्रम जाय बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला रंजीत देख डारिस, रंजीत कथे, बड़े भैया, अरे कहाँ जात हो? कथे, आज मत जा रंजीत। मोला गुरुजी एके झन बलाय हे जी। कइसे नइ जाबो भइया? संघरा नहाथन, संघरा खाथन, संघरा शयन करथन, कन्हो डहर जाथन ते संघरा जाथन। अउ आते मोला छोड़ देबे, हमू जाबो कहिके घोड़ा निकालिस अउ चघ गे गा। अब छोटे भाई हे, कइसे करे? ले जाय बर जाबे, लेकिन जेकर मैं घोड़ा बांधहूं तिकर रुकबे। कथे, हव भइया, ते जेकर कबे तिकर रहि जाहूं, लेकिन लेग मोला। अब ले दोनों झन जाय लग गे गा। खदर के कुटिया बने हे, हे नी? अउ कुटिया बने हे ते, हाँ, वशिष्ठ महाराज माला जाप करत रहा। अब माला जाप करत रहय, बड़े जान विशाल बरगद के रूख रहय, तिकर घोड़ा ल बांध दिन। अब घोड़ा ल बांधिस अउ रंजीत ल कथे, इही कर रहे रह। अब मैं गुरु कर ले आत हंव, मोला एके झन बलाय हे जी, अउ तहू चल देबे त गुरु के बानी के अपमान होही, कइसे नी बनय, इही कर रहे रह। हव भइया किहिस। अब पहुंचिस गा सोनजीत ह, जइसे कुटिया म खुसरिस हे, प्रणाम गुरुजी कथे, आया सोनजीत आया, बइठ। ये बइठिस त एकर मन में विकार आगे, काकर? रंजीत के। रंजीत कथे, अरे, आन दारी गुरुजी महू ला तो पढ़ाय, अब आज एके झन एला कार बलाय रहा, पता लगाना चाहिए कहिके ये पीछू पीछू गिस अउ खदर कुटिया के पाछू में सपटे। गुरु का आदेश नहीं हे ना, लेकिन ये जबरन जाके सुनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी कहे लगे, तोला सिद्धि बताय ते मंत्र ल बता। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीरमामृतात्। कहे लगे, बेटा, ये कायाकल्प के मंत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोनजीत कथे, काला कायाकल्प कथे महाराज? अरे तोर शरीर, हाँ, से आत्मा निकाल के कोनो मृत शरीर में डाल देबे ना, तो मुर्दा जी जाही अउ तोर ठाठा मुर्दा हो जाही। एला सुनत हे, हाँ, सपट के रंजीत, ये भगवान, वो मरे रही ते जी जाही कहि कथे का? ये सपट के सुनत हे, ये सिद्धि विद्धि नइ कर रहिस हे, सपट के सुने लग। त ये मंत्र ल जपबे बेटा, अब मंत्र ल जपबे त तोर आत्मा निकल जाही, अउ कोनो मृत शरीर में प्रवेश करही ना, त वो मुर्दा जी जाही, अउ तोर ठाठा मुर्दा हो जाही। होगे किहिस गा, होगे किहिस तब ये जाय वाला मंत्र ल पइस हे, कोन सपटे हे ते। होगे किहिस तहन ये बबा निकलही पकड़ा जाहूं कहिके पल्ला भागिस हे। अउ जाके जेकर घोड़ा बंधाय ते करा, हाँ, धन गे। तब सोनजीत कथे, गुरुजी, ये तो केवल अपन शरीर ले दूसरा के शरीर में जाय वाला मंत्र हे, अउ पुनः अपन शरीर में आय वाला मंत्र। कथे, ये मंत्र ल पढ़बे बेटा, अब ये मंत्र ल पढ़बे तब पुनः तोर शरीर में ते वापस आ जाबे। हाँ, अब एक बात हे, ये मंत्र ल कोनो ल बताबे मत, हाँ, प्रयोग कर सकथस भाई। ये आपातकाल के समस्या बर हे। कथे, हव गुरुजी, किहिस प्रणाम करिस, अउ प्रणाम करके सोनजीत हा वापस उही कर पहुंचत रहय, घोड़ा बंधाय हे तेकर। त ये कहीं नहीं जाना तो कहीं सही ढलंग दे। अउ नाक ल बजात हे जबरन के अजर, हा, अउ सुंदर हे चोट्टा। त गा, घटारा रा, भरा, घटारा रा, नींद नी परे हे ना। हाँ, अब्बड़ बात हे छोकरा मन के। त हमन ये कैमरा वाला के मारे हलाकान। ओकरे सेती तेला एकर अलग कमरा कर देथों मैं। इतना चघथे, कई किसम के, एकर चघ चढ़ वाला हे। अइसे कथे, ये चढ़े, अउ वहां फेर उतरही। त ते सुतबे का कहीं रात भर खुसरथे कहे सही। का? तो एक झन बेंजो वाला चल दे, नहीं ते दोनों झन के चलथे नहीं। हाँ। ता, वो रेलगाड़ी में बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती ये मन दोनों झन अलग सुताथों मैं, हाँ, उधर जा। तोर चढ़ाऊ उतरऊ ल हमन नी सुनत रहन रात भर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरा मन के अउ ज्यादा बात हे, घटार रा, भरा, कई झन माता मन गारी देथे, अइसे नी सुतस, घटार घटार करत हस। कमा धमा रबे दई एकर घटार रा, फरार रा मरत रह। कई झन कथे का नाक में पोनी ल गोंज तो रे, या, पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते हे। ता, जवनहा मन कटकथे, अइसे करथे कई झन के, अइया एकर सांस रुक जही का दई के। ता, वो सुते रही तोला टेंशन हो जाही। उसने करथे गा, अबक तबक। अइसे करथे कई झन के। आधा आधा में, आधा आधा आथे, हाफ हाफ। अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमर सिंगल पॉइंट हे, माता मन के डबल पॉइंट। दई मन के दू किसम के बात हे। पहला नंबर के कइसे बाजही? सिनीपीटी, सिनीपीटी कही ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ देवहूं त कति ल हवा जे। छेकानी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जबरन के नाक गरजाथे, नींद पर गे हे कहे से। अरे रंजीत, ए रंजीत, उठ ना भइया। अरे मोर नींद लग गे रे, अउ चोट्टा सुंदर हे आधा मन। काबर बला रही भैया गुरुजी ह? त एकर आत्मा निर्मल हे। अरे, एक ठन सिद्धि करवा हे जी गुरुजी। का सिद्धि, का सिद्धि गा? कायाकल्प के मंतर, ये का होथे? शरीर सुने हे ना, लेकिन अउ पूछत हे। का होथे? कथे अपन आत्मा निकाल के दूसरा के शरीर में डाल देना, मृत शरीर। अउ मुर्दा रही ते जी जही, अउ मोर ठाठा मुर्दा, वाह, उसने कैसे होही? मरही ते जीही कहा। अरे होथे जी, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। चल तो मंत्र ल बता कथे, मंत्र ल नी बता सकों ददा। त कैसे? हाँ, प्रयोग करके देखा सकथों। त कहाँ प्रयोग करबो? अरे अतका बड़ जंगल हे, एको ठन तो मुर्दा मिलही। चल, कोई जीत मरे होही कि। अउ धरिन गोड़ा के बागन ला, अउ दोनों झन जंगल में मृत शरीर खोजे लगे। कोन कोन? सोनजीत अउ रंजीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर। ता मंजीरा वाला देखा था उसने, एकदम जम जा रहे थे ओकर, वो खंजेरिया वाला। तोर ले कम थोरे हन हमू ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, अब एकर इलाका में जात रथे, तो उहाँ पहुँच जाथे। हाँ, उहाँ तो मोर सारी हे गा, मैं ऊँचे हूँ कही। ता ऊँचे आय बेचारा। हाँ, ओकर सारी आय। ता भोथली के तो अइसे रावण के पाठ करे, तेकर मारे पाटा टूट जाय कथे। मंजीरे वाला के मारे। ता गाँव पाटा नी देन, नी देन। टोरथे ओहा कही। अइसे, हाँ, आज ले रावण के पाठ याद हे मोला कथे। अउ सही बात हे, पहिली पुराना सियान मन, अउ तीसरी चौथी पढ़े बेचारा। पहिली के भाई, हाँ, वो जे पढ़ दे हे ते आज ले मुखाग्र रहे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब महूँ जाहूँ गुरुजी, अउ का करहूँ कही। ता बेटा मन ला बांटा दे दे हे अपन, हाँ, एती भजन कीर्तन में भुला हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मालिक के दया हे, एकर उमर ले हमन कोन जनी जीबो कि नहीं जीन दे। हे नी, पहिली के सियान हे, हाड़ा ठोस हे ते चलत, मंजीरा बजात हे, हमन कोन जनी ता, अब वह टुकटुकी गाड़ी म आथे। सुपर एक्सल में, हाँ, कम पावर थोरे हे एकरो, हवा बरोबर चलाथे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता उहाँ त मोर सारी हे गा, आ छोटी में ऊँचे हूँ महाराज, सारी घर रहूँ अउ भजन कीर्तन करहूँ कही ता। अब यऊ गे रिहिस वहाँ जेवर तला चल दिस, अब गब्दी चल दिस, ता फेर इहाँ आगे, अब सिर्रा भांठा अउ पेलही ना गा। हव, सिर्रा भांठा अउ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान के भक्ति अब्बड़। अब तरी में बइठे नहीं सकाय गुरुजी, त खुर्सी उर्सी में बइठ देते हो। ले बइठ भाई, भजन ल कर कम से कम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, खोजत रहा जंगल में ना, त एक ठन अजगर मरे परे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजगर मरे परे रहा, तेला देखे लगे रंजीत, ये दे दे, अजगर परे हे मरे। हाँ, ये जी जाही ते, वाह, मरे हे ते जीही कहा, ये जिद्दी हे। अउ सुने रहा आधा मंतल। कथे देख घबराबे मत, मैं मंत्र पढ़हूं ते ये जी जाही, अब ये ठाठा मुर्दा हो जाही, घबराबे मत। ले ना पहिली जिया के बता। तब तो वो तो सिद्धि कर रहा हे दादा। ता जइसे मंत्र ल पढ़िस हे, एकर आत्मा निकल के, सोनजीत के आत्मा निकल के अजगर के शरीर में प्रवेश कर लिस। अजगर खड़े हो गे, अब ये ठाठा गिर गे। ता अब अजगर जीवित होही तब तो, खड़े होही तब कहे लग गे गा, इति देख ना सांप निकले। अन तेला देखथा बड़े जान अजगर। अब अजगर बन के खड़े होही, कहे लग गे रंजीत, अरे गुरु सिद्धि बताई ते सफल हे भइया, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। नाचे लग गे अजगर बन रहा हे सोनजीत ते। ता ये तो मौका पा गे रे, ना रहे बांस न बजे बांसुरी। अभी मौका मौका हे, दुनिया थोरे जानत हे, केवल मैं अभी जानत हंव। राजा बनही ते ये बनही, मोला थोरे बइठार दिही। तब क्यों नहीं एकरे शरीर में मैं खुसर जात हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर के पहचान हे, आत्मा के थोरे पहचान हे। ये मंत्र पढ़िस, अउ वो तो जाय वाला जानत रहे, सोनजीत के शरीर में प्रवेश कर लिस गा। अउ अपन शरीर ल खइहा म फेंक दिस, अउ निकालिस तलवार, अउ अजगर बन के नाचत रहे सोनजीत, तेकरे बर दौड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तलवार लेके रणजीत दौड़े लग गे। जइसे रणजीत दौड़त हे, ये नाचत रहय ते देख डारिस, कहे लग गे, रणजीत, ते धोखा से मोर शरीर ल ग्रहण करे, चल, छोड़। वाह, ये बाबू, ये शरीर ल पे अइसने थोरे ग्रहण करे हंव। शरीर के पहचान हावे, आत्मा के थोरे पहचान हे। ना रहे बांस न बजे बांसुरी, तोला मौत के सैया म सुता दूहूं, अउ अयोध्या गद्दी में बइठहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, वाह रे दुष्ट, मोर माता पिता तोला भाई समझ के, है नी? हाँ, मोर साथ में रखिस, ममता दुलार दिस, तोला बेटा समझ के अयोध्यापुरी के अधिकारी बनइस, ते आज फल ल देत हस, मोला मारे बर तुलत हस। कहे लगे, ना रहे बांस न बजे बांसुरी, मोला थोरे राजा बना दिही, गोद ले हे तेला, राजा ते बन। त शरीर के पहचान हे, आत्मा के थोरे पहचान हे। ते अजगर बने, तेला काट दूहूं, फेंक दूहूं, अउ राजा मैं बनहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तलवार ले दौड़े धरिस, रोए लग गे गा, अजगर बन रहे सोनजीत, हे प्रभु, आज मोरे भाई मोर वही, हाँ, काल बन गे हे, कृपा कर देते, दया कर देते, मोर प्राण ला बचा देते कहिके दौड़िस ना, अजगर भागे लग गे, त एक ठन बड़े जान भिंभोरा रहा, उही भिंभोरा म खुसरिस गा। हाँ, ये कोड़े ल धरिस त भिंभोरा म अंदर चल दिस वा। उही डहर ले बनवासी मन आत रहे कमार भुंजिया म। देखिस सोनजीत कुमार ला, प्रणाम राजकुमार, कथे, कोड़ो एला, एमे अजगर खुसरे हे। अउ रहा ओकर बाई मन ते कथे, एकर से तिनी आन के, एन बाट जाऊ से के, हम एन बाट जाऊ से कहा था के। फंस गेन कहिके, अंते बाट में, अंते रस्ता में जा रहे तेन, तेन नहीं फंसे रहतेन कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे राजा के डर, दूं बबा के डर, कोड़िन ओला गा। अउ जइसे गड्ढा ल कोड़िन हे, हाँ, तो देखे लग गे अजगर बन रहे ते, हे भगवान, मोला निकालही अउ मार दिही प्रभु, कृपा कर देते। भगवान के आराधना करे लग गे। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में कृपा कर देते हो। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। हमरो जिनगी में कृपा कर देते हो कृपालु, हमरो जिनगी में मया भर देते हो। हमरो जिनगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में कृपा कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। प्रभु दया कर देते, कहिके भगवान ला आराधना करिस ना, त अजगर, हाँ, बन के खुसरे रहे भिंभोरा ले, ए मन कोड़त रहे ना, त वो अजगर बने रहे ते देखिस भिंभोरा में त एक ठन मिट्ठू पड़े रहे, मरे परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोता मरे परे रहे, कथे, "वाह प्रभु, बड़ा कृपा कर दे, अरे एक तन ला दे दे, अउ मोला अउ तन देथस, ये तोरे दया ए।" ये त अजगर बन रहे ते सोनजीत ए दादा, मंत्र सिद्धि रहे, फेर मंत्र पढ़िस अउ वो शरीर ला छोड़ दिस, अउ मिट्ठू के शरीर में प्रवेश कर लिस। मिट्ठू मरे पर रहत ते जी गे, टें टें कहिके उठ गे दे। अब हमर गांव लाने न, इहां कहां खोजत हस तेला छोटी में। मिट्ठू जी गे। अब मिट्ठू जाके डंगाल में बइठ गे, देखे लगे रहा, ये का करथे। अजगर देखिन त तो घबरा गे, मन कोचके हुदरे गा, त मर गे हे ते काला रही। पूछी ल धरिन अउ निकाल दिन, ये तो मर गे महाराज। अरे, अभी जिंदा प्रवेश करे हे, अउ कइसे मर गे? उठाइस तलवार अउ मरे सांप ला काटत रहय गा। एला देखिस त मिट्ठू कथे, वाह रे दुष्ट रंजीत, अरे मारने वाला ल बचाने वाला बड़ा हे। ते कहत हस मोला अजगर बन गे, काट दूं कहिके, मोला त भगवान अउ दूसरा तन दे दिस। अइसे कहिके मिट्ठू बोले लगिस ना, कथे तोला मारे बिना मोर जी नी जुड़ाय। निकालिस तलवार, फेंक के मारिस गा। त चिरई ल काला मारे सकबे, ये खांधी ल वो खांधी, वो खांधी ल वो खांधी, उड़ते उड़ते चले लग गे। ये रंजीत सोनजीत के शरीर में प्रवेश करे ते कथे, जब तक तोला नी मारहूं तब तक मैं राजकाज बने नी कर सकंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अयोध्यापुरी आगे वापस। अउ अइसे त ओकर पिताजी देखिस गा, हाँ, आव, आव सोनजीत आव। ये रंजीत हे लेकिन शरीर हे सोनजीत के। अउ जइसे ल देखबे तइसने ल पतियाबे का। आ, आ, आ। मैं एक ठन निवेदन लेके आए हूं पिताजी, कथे का? जतका शिकारी हे अयोध्यापुरी में ना, ते सब ल शिकार करे ल का, सुआ पकड़ के लानही सुआ। राजा हांसे लगे, बेटा, अरे ओतका कन सबो ल कार भेजबो, तोला सुआ पोसना हे, ते एको ठन मंगवा देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पोसे बर नहीं, त कइसे? मुरकेटे बर किहिस ओ। अब ते कइसे गोठियाथस गा? हमर नगरी के नाव अवध हे, अवध। इहां कोई जीव बध नहीं होय। अब ते कइसे, अगर ये ऐलान ल नहीं करवाबे पिताजी, त मैं अपन बध कर लूहूं किहिस। एक झन बेटा पुत्र मोह फंस गे, राजा कहे लगे, सुनो, जतका भी अयोध्या में शिकारी हो, ते मन जाल खेलव, जाल। अउ सुआ पकड़ के लानना हे, एक सुआ के 1000 इनाम कहि दिस। कते 200 म जाही, नींदे बर जाबे। 1000 एक सुआ के। जे मन शिकार नी करे, तहू मन जा, एको ठन जाली ल खेद देबे। फंस जाही त 1000 मिल जाही कहा। त अयोध्या में जतका पेड़ पौधा रहय, तेमे घिट्टी फांदा, चोप फांदा, जाल, सब बगरा दिन। आय सुआ मन गा, टें टें कहिके बइठे, झम ले मुंदाय। धर के लानत जाय, एक सुआ के 1000। सोंजी सुआ के मुरकेटत जाय। एक सुआ के 1000, निर्दोष सुआ मन। कई सुआ मर्डर होगे, कई सुआ ल मारत हे, सोंजी सुआ हे कहिके, लेकिन सोंजी सुआ ल नी पाय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात पता लगे सोंजी सुआ ल, कथे, हे भगवान, देख तो मैं सुआ तन ल प्राप्त करे हंव, त मोर सेती कई निर्दोष सुआ ल मार दिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करंव? त दूसरा सुआ हे ते मन ल बता देथंव। त एक जगह एक दर्जन सुआ बइठे रहय, 12 झन। उही कर पहुंचिस हे गा, अउ पहुंचिस अउ बइठिस ओकर सुआ। अउ बइठिस तब कहे लगे, रे सुआ हो, अइसे कहिथे, वो सुआ मन हड़बड़ा गे। या, ये कइसे मइनसे सही गोठियाथे भइया? हमन तो टेटे मेटे कथन। अब बक्का नी फूटे त मिर्चा खाथन त गोठियाथन। अब ये मइनसे बरोबर गोठियाथे, ये सोंजी सुआ कथे, देखो, मोला वशिष्ठ महाराज के आशीर्वाद, मैं वेद के पाठन कर सकथंव, अइसे किहिस गा, वेद के पाठन कर सकथंव मैं। तो एक संदेश बताय बर आय हंव, कइसे? भूल से अयोध्यापुरी के सिहार में मत जाहू, उहां जाल खेले हे, अउ एक सुआ के 1000 इनाम, अउ वो जिंदा नी रहय, वो सुआ, ओला मुरकेट देथे, मार देथे। कइसे? तो भूल से अयोध्यापुरी के सिहार में मत जाहू, भले दूसरा जगह चरहू। अइसे किहिस त, हव भइया, अच्छा बताय किहिस। अउ मिट्ठू मन, सोंजी सुआ उड़ा गे। एक दिन नी गिन, दू दिन नी गिन, तीसरा दिन वो अयोध्या में गंगाराम नाम के शिकारी जाल खेले रहय, तिही म जाके बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेंटे कई 12 ठन सुआ बइठिस नी, चम ले जाल ह तोपा गे गा, अउ कूदे, अउ फंसे, अउ हड़बड़ाए, अउ फंसे, अल्लर होगे 12 ठन सुआ, ये दे। ओ कहे रे जी माता, ओ कहिके, तोरे सेती, तोरे, ओ कहा, तोरे सेती, अउ सबो झन गे हे अजरहा म। कहीं गलती हो जाथे त दूसरा ल दोष देथे, अउ सबो के सबो फंसे रहय लालच म, फंस गे, अल्लर होगे गा, हड़बड़ात रहय तेन। उही डहर ले सोंजी सुआ उड़ते उड़ते आत हे, अउ उड़त आत रहय तेला देखिस गा, कोन ह? ये फंसे रहय ते सुआ मन, ये सुआ मन पुकारिन ओला, ये सुआ भइया, प्राण ल बचा लेते जी, कइसनो करके कृपा कर देते। ते सोंजी सुआ कथे, बस ये मन फंस गे। जाके बइठिस डंगाल, देखिस ते फंसे रहय। अरे तुमन ल बता रहे हंव भइया, काबर आय? का करन भइया, पक्षी के जात अन, लालच में फंस गेन गा, अउ हमर प्राण ल बचा ले। ये सोंजी सुआ कथे, अगर ये जाली ल काटे के पावर, हाँ, मोर में रतिस ना, त तुमन 12 झन हो, तहू मन काट के निकल जाते। ये जाली ल काटे के पावर नइ हे मोर में, त कइसे? कइसनो करके बचा ले भइया, कथा, तब मैं कहूं त इसने करहूं। कइसे? ऊपर डंगाली महूं फंसत हंव किहिस, ऊपर में महूं फंसत हंव किहिस, त एक झन सुआ कथे, अपनो फंसही त हमला काला बचाही भइया? अइसे कहा, अपनो फंसही त हमला काला बचाही? त एक झन रहत हे, फंसन दो, हमन मरबो त वहू मरही कहत हे। कई झन मन अपन मरत हे त मरत हे, दूसरे ले ले मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फंसन दे ला की। अब ऊपर में मैं फंसत हंव। हाँ। त कइसे करबो? कथे मैं कहत कइसे करहूं? जिंदा सुआ कीमत हे, मरहा सुआ थोरे कीमत हे। जिंदा सुआ कीमत हे, अउ मरे सुआ कीमत नहीं। त कइसे करबो? जइसे शिकारी आही ना, त सब झन मरे के एक्टिंग करहू किहिस गा। सब मरे के एक्टिंग करहू। त एक झन कथे, टेटे मेटे तक नहीं कहन, भक ले दिस एक ठन सुआ। मरथे ते टेटे मेटे कथे, अजरहा किहिस। मरही ते गोठियाही, नी बइहा पूछत, अउ काला पूछत हस, बतात हे। मरे के एक्टिंग करना हे। हाँ, अउ जइसे वो चघही त हलाना हे, हलाही ना, तभो ले कोनो ल चिटपोट नहीं करना हे। त जिंदा सुआ कीमत हे, मरहा सुआ थोरे कीमत हे। फोकट होगे मोर मेहनत के, जाली ल काटही, अउ जाली ल काटही, अउ तरी डहर फेंकही, अउ तरी डहर फेंकही, तभो ले कोनो ल एक दई नी कहे नहीं किहिस गा। सुआ मन कथे, ये रुख ले उहां गिरही, त एको कनी नी पिरही, एको कनी पीरा ल नी सहिबे, चुपे नी रबे किहिस। चुप रबे, बाद में रो डारबे अपन किहिस। काटत जही, तरी डहर फेंकत जही, हाँ, आखिरी में ऊपर में मैं फंसे। अब मोरो जाली ल काटही अउ तरी म फेंकही ना, तान एके घांव फटर ले बजहूं पांख ले, तान सब्बो झन एके संघर उड़ा जबो, प्राण सबके बांच जही। सुआ मन कथे, जोरदार आइडिया हे रे, कहा। सुआ मन जोरदार आइडिया। अउ उसने कहा था, वो गंगाराम शिकारी जाल खेले हे, ते पहुंचे लग गे दादा। जइसे पहुंचिस हे, तब तो सोंजी सुआ कथे, आवत हे रू किहिस गा, आवत हे किहिस, तहां सब मिटका दी। चुप। त तरी म फंसे रहय ते सुआ हा एक ठन आंखी ल अइसे उघारे, अइसे देखत रहय ते एक ठन सुआ देख डारिस। वो सुआ कथे, तोर आंखी ल फोर दूं। कइसे करत? नी बइहा देखत, त मरथे ते देखथे। कइसे? मुंद आंखी ला, मुंद दिस गा। तब ले ओकर मन में जियत रही, जियत रही ते हरकत तो करबेच करही का। त शिकारी कथे, अरे, आंधारी जाल खेलो त कई ठन जीव फंसे त हड़बड़ाए, मइनसे करो पाक। अब ये जाल में एको ठन पक्षी नी हड़बड़ात हे, कइसे करो? त चघत रहय ना, त सब ले तरी म फंसे रहय ते सुआ कइसे कहय? चघत हे, चघत हे कहय। चघत हे, चघत हे कहय त दूसरा को बाप रे, तोर सेती मरबो, चुप रह। नी भई, बतात हंव, मरथे ते बताथे, चुप रह, अइसे किहिस गा। चुप, चुप का दी। जइसे चढ़िस हे, त हलइस गा जाली ला, चीट न पोट, चुप। जइसने सुआ मन मरे के एक्टिंग करथे, तइसने कर दे। जाल ला धरे हे, तेल धरे छे, चुप, चुप का दी। ओहो, मैं अतका कन सुआ पाए रहे हंव अभी। हाँ, पइसा मोला मिलतिस, एक सुआ के 1000 इनाम। अब मरहा सुआ का कीमत, बेकार होगे, मोर आय से देरी होगे। ये सबो सुआ मर गे, अइसे किहिस अउ छिये, अउ जाली ल काटे, अउ सुआ के हाथ ल अइसे उलाय धर रहय तेला। हाँ, उलाय, देखे अउ तरी डहर पटके गा, अउ तरी म पटकही त रुख ले त उहां ल गिरही त बाजही नहीं, भड़ाक ले लागे, अउ लागे त वो सुआ मन नी रोय। कहि कुहाक करे, कइसे करबे? बाद में रोबो दादा, अभी रो डारबो त गड़बड़ हो। रुख ले तोल पटकही त। हाँ, उसने लइका मन करथे कई झन मन। अब कंक्रीटीकरण हो गे गली। ओ रेंगत रही, भर्रस ले गिर जाही, छोला जाही ना, तब वो नी रोय, अइसे धरही हुआ। त एके झन हे त काला रोय? कोनो च नहीं, एतनी रोय ना। त एती ल देखही त रोए सन करही हो। किली बिली हो जाथे, नी रोय। सांस ल लिही पेट भर। कहि कुहा चुपे रथे। अब कोनो देख डारथे गांव के मन, "ये फलानी, ये फलानी, कइसे?" वो दिया तो लइका लहू रकत में बूड़ गे। अइसे कहि बताही त महतारी दौड़थे। का होगे बेटा, कते कर गिर गे रे? तभू का नी पिरई तोला। वो माता ल देखथे त रोथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू मन ल उहां ल पटके ना, गिरे भड़ाक ले, त चिल्लाय नहीं ओमा, सांस ल ले गा। ओतका दूर ले गिरे रहय त चुप्पे ले इहां लुढ़ाबो तहन भले रोत रबो न कही। उसने करात करात 12 ठन सुआ ला तरी डहर गिरइस गा, सब सुआ इंतजार करत, काबर? फटर ले बाजही तहन उड़ाना। सोंजी सुआ फंसे रहय ऊपर डहर ना, ओकरे बर चढ़त रहिस हे, अउ वो शिकारी के हथियार ह गिर गे तरी डहर गा। हाँ, त पाना डारा परे रहय, जंगल कोन बहारे? अउ वो छुरी गिरिस नी, त फटरस ले बाजिस पाना डारा। ये 12 ठन सुआ कथे, "चलो रे," किहिन ओमन गा। हाँ, भर, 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 भर सब उड़ा गे। शिकारी तरी ल देखिस त एक ठन सुआ नहीं, वाह रे सुआ हो। मैं तुमन ला छी डारेंव, जाल ला काट डारेंव, तरी फेंक डारेंव, तब ले अतका पन सब ला फेंक डारेंव, तब उड़ात हो। तई नी, त ऊपर में सोंजी सुआ रहत हे, कथे, "हत तोरे दोखहा हो, तुमन प्राण बचाए बर मैं फंसे हंव, आज मोला फंसा देव," कहिके सुआ हड़बड़ाए लग गे। हाँ, सोंजी सुआ। ये गंगाराम शिकारी कथे, "बस एक ठन लग पहुंच में।" तोला तो ले कूद के चढ़त रहय ओकरे करा ना, त ओकरे गांव के आदमी अयोध्यापुरी के, अउ राजकुमार ते नी जानही ओला। ये मिट्ठू कहि दिस, "सीताराम गंगाराम भैया।" वो शिकारी हड़बड़ा गे, "ये दादा, ये कइसे नाव धरथे?" अउ चघिस सुआ ल धरिस तब कहे लग गे, "बस ये तोरे चाल हे, मोर नाम जानथस ना? हाँ, ये तोरे चाल हे, ये सुआ मरे के एक्टिंग करवाए।" हाँ, कहे लग गे सुआ ह, "देख भैया, मोला अयोध्यापुरी मत लेग, अयोध्यापुरी लेगबे, त तोला 1000 दिही अउ मैं मर जाहूं। तेकर ले मैं कहत ते राज में लेग दे, तोला 20,000 देवहूं," किहिस गा। वो शिकारी कथे, "20 रुपया में सुआ ले बर जी अखरत हे आदमी के। कहाँ तोला 20,000 रुपया देवाबे? अरे मोर विश्वास तो कर।" "हाँ शिकारी, तोरो बाल बच्चा बर व्यवस्था करहूं जी, मोर प्राण ला बचात हस ते तोरो व्यवस्था कर दूं मैं।" सुआ के बात ला सुनिस तब कहे लग गे, "हाँ, कोन देश में लेगना हे?" कथे, "मोला चंदनगढ़ लेग।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मोला चंदनगढ़ लेग दे, अउ चंदनगढ़ के राजा चंदेला, हाँ, ओकरे राज में मोला लेगबे त तोला 20,000 देवहूं, अब मैं जियत घलोक रहूं। अयोध्या में लेगबे त 1000 पाबे, अब मोला मरत ले मार दिही, तेकर ले तोला 20,000 देवा दूहूं, अब मैं जियत घलोक रहूं।" ले रे बख्शी जात अस किहिस, अउ ओला, हाँ, कपड़ा में लपटिस अउ धरे खनखोरी में, अउ चले लग गे कहाँ? चंदनगढ़। त चंदनगढ़ को, अजी चंदनगढ़ को, जावा ना लागे भैया। जावा ना लागे भैया। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शिकारी धर के चंदनगढ़ में जइसे पहुंचिस हे, त मिट्ठू कथे, भैया, अरे मोर रेट ला बढ़ाना हे, त कम से कम, हाँ, ये खनखोरी में राखे तेला हेर जी। अइसे किहिस त अउ कहाँ करहूं कथे, मोला कंधा म, हाँ, अच्छा बता, तोर संगवारी मन भागी तइसने तहूं उड़ाबे, नी उड़ांव भैया, तोरो व्यवस्था करहूं। मोर प्राण ला बचाए हे ते तोरो बाल बच्चा बर मैं व्यवस्था करहूं जी। ले रे पक्षी किहिस अउ वो सुआ ला कंधा म बइठार दिस। अउ जइसे चंदनगढ़ में गिस हे, तब तो ये सुआ बोले लग गे गा। ता, हे नी? भगवान के आराधना भजन करे लग गे। सीताराम जप ले अवधपुर के सुआना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुआना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन, ये अयोध्या के राजकुमार हे। अउ सुआ तन ला प्राप्त करके वहाँ चंदनगढ़ में गली में भजन गाय लग गे गा। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, राजा राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर भजन बोले लग गे त गांव के मन सब सुने, "आई कहाँ के सुआ हे या? ये घात सुंदर गात हे।" वो शिकारी पूछे, "भैया, ये सुआ ल कहाँ लेगत हस?" कथे, "राजा घर।" त राजा घर लेगत हों कहि, तेल दूसरा मोल भाव कोन करही? पहुंचे लग गे राज दरबार में, त द्वारपाल मन टोपी लगाए, खाकी पहन अउ भाला ल कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई बिना आर्डर। जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोग दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर गा, कहाँ जी मांगू कहिके भस ले खुसर जाबे। राजा राठी घर, हाँ, पूछे लाग। चपरासी मन ल जोहार करिस गा शिकारी। हाँ, जोहार बाबा, कथे कइसे? राजा घर आए हों गा, ये सुआ ल बेचे बर, राजा से मिलना। जा कछेरी लगे हे, जा, जा। नेगी जोगी पांड़ी प्रधान मंत्री संतरी सब बइठे हे अउ राजा घलोक बइठे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे राजा बइठे हे, ओतकी जुवार पहुंचिस। हव, त चर्चा चलत रहा उहां। हव, राज दरबार के बात, कई प्रकार के चर्चा। कइसे करत? भात खाबे जी? हाँ, चुपे रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त मंत्री मन बइठे रहा त चर्चा चलत रहा। एक झन उसने राजा रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा रहा के मंत्री मन ला प्रश्न दे दिस, मोर तीन प्रश्न के उत्तर दिही ना, तेल मंत्री बनहूं मैं, मंत्री पद खाली रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मंत्री नी बने रहा हे, त राजा तीन प्रश्न कर दिस अउ तीन प्रश्न के उत्तर ला दे दिही, तेला मैं मंत्री बनहूं। त का प्रश्न हे महाराज? आकाश में कितने तारे हैं? आकाश में कितने तारे हैं? हाँ। अब मैं मन में का सोचत रहूं, तेला बताही। अब मोर कीमत का हे, तेला बता दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कि तीन प्रश्न के उत्तर जे बता दिही, ओला मंत्री पद दिए जाही किहिस गा। अब 8 दिन के समय दे जात। ओ मंत्री बनबो कहिके खोले गणित वणित सब ला। आकाश में कितने तारे हैं, ओकर बबा ल जानही। कतका तारा हे तेला? ओला गणित में थोरे लिखे हे दादा, हे नी? कतका तारा हे तेला कोन बता सकथे? ये दे। अब ओते सामने वाला का सोचत हे तेला कइसे बताबे ते? ये मोर बारे में का सोचत, काकर बारे में सोचत हे तेला बताय सकबे? नी बता सकस। अउ राजा कीमत ला का बतांव? ये राजा कतका कीमत धरबो दादा, एको कनी गलत होगे, सूली फांसी दे दिही। ये तीनों प्रश्न कलंक होगे, कइसे करन? 8 दिन बीत गे, कोनो प्रश्न के उत्तर नी पाइस। सब मुड़ी ल ओथार के बइठे रहा, त एक झन डोकरा, एक डोकरा। हाँ, अउ डोकरा बबा के चुंदी पाक गे हे, वो कहे लगे, "का होगे बाबू? सब झन मुड़ी ल ओथार के।" "ते ह जानबे डोकरा, हमन 8 दिन होगे, अतका पढ़े लिखे हन, ते ह ठिकाना नी पात हन।" "अरे त का बात हे, तेला बताबे त तो गा।" राजा ह प्रश्न करे, अउ जे प्रश्न के उत्तर ल दे दिही, तेला मंत्री बनहूं कहा। त तुमन बनहू बाबा, काला बनबो गा, हमन जानबे नी करत हन ते। त प्रश्न का हे? त एक झन कथे, "जानबे, 8 दिन होगे, हमन तमाशा हो जात हन ते।" कइसे? त का प्रश्न हे, तेला त बता। आकाश में कितने तारे हैं? अइसे किहिस गा। वो डोकरा कथे, "बस, अतकी बात हे," किहिस गा। ये टूरा मन 8 दिन ले मुड़ी धर रहे, ते मन खड़े होगे। "ते जानथस बाबा?" कथे, "ते चुंदी फोकट नी पाके हे बाबू। आकाश में कितने तारे?" कथे, "तोला काबर बताहूं, मैं राजा ल बताहूं।" कइसे? हाँ, अउ का प्रश्न हे, तेला बता। राजा का सोचही, तेला बता। हव, बता देबो। हाँ, अउ राजा कतका कीमत हे, तेला बता, वहू ल बता देबो। चल, लेग मोला राजा करा कि। कइसे? राजा कर खड़े होइस गा, 8 दिन लगिस तहन कछेरी, सब बइठे हे। राजा कथे, "देखो भई, मैं प्रश्न दे रहे हंव, हे नी? अउ तीन प्रश्न के उत्तर ल दे दिही, तेला मंत्री बनाबो।" अइसे केहे हंव, त कोनो उत्तर जानथव? कोई चीज मुड़ी ल गड़िया दे सब झन। कोन जानथे? बोलो। अइसे किहिस त वो डोकरा आइस। हाँ, मैं बताहूं राजा बबा, ए मन काला बताही किहिस। ते जानथस बबा? कथे, तब पूछबे तब बताबो नहीं जी। का प्रश्न हे तेला बता। आकाश में कितने तारे हैं? अइसे किहिस रा। हाँ, आकाश में कितने तारे हे कथे? कथे, हव, 9999 तारा हे। अउ नी पतियात त एको झन ल भेज गन के, यही किहिस गा। वो डोकरा ह राजा ल कहत हे, 9999 तारा हे, अउ नी पतियात हस महाराज, त एको झन ल भेज, वो गन के आही। कते ल भेजही गने बर? वो राजा खुदे नी जाने कतका तारा हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश में 9999 तारा हे। सही हे जी? अइसे कथे त नहीं कही कोन कही? नहीं, गलत हे कही कोन कही? कथे, गलत हे कबे त जा ते पुष्टि करके आबे जा। हमें बतात हों तेल नी पर, त उला ते नी बता देस, कतका हे कही त काला बता। हे नी, कतका तारा हे तेला वो बता हे डोकरा, 9999 तारा हे, अउ नी पतियास राजा साहब, त एको झन ल भेज अउ गनवा के बला। कोन ल भेजे? एकर बात, हाँ, सर्वमान्य हे भाई, हमन तो नी जानन, उही जानथे किहिस गा। पहला नंबर सवाल में राइट हो गे। दूसरा सवाल, कथे मैं का सोचत हों तेला बता किहिस ना। डोकरा हाँसे लग गे अउ राजा ल कथे, ते मोरे बारे में सोचत हस कि? त ये डोकरा कतका गणित पढ़े हे, तो हाँ, तारा ल गिन डरिस, अइसने सोचत हस ना? हाँ बाबा, किहिस, बात बात। दूसरा सवाल राइट। अउ तीसरा सवाल, मोर कतका कीमत हे? वो डोकरा कथे, तोर रत्ती भर कीमत नहीं हे किहिस। त खाली हाथ आय हस अउ खाली हाथ जाबे, मर गे तेकर का कीमत? त गा, दई पेट ले आय त कहीं धर के आय हस? ये राज सिंहासन ल धर रहे का? धुर राजा बनहूं कहिके जानत रहे। हाँ, हाँ, अब मरबे त जानबे, मैं राजा हूं कहिके। हाँ, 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 तब अउ का कीमत हे तोर? त तोला लेसबो न, वो माटी दे दिही, नी पाट दिही। ते खुदे नी जानत तोर का कीमत हे, बता। माटी होगे, माटी। त गा, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम। सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, करण जइसे दानी गा भइया, करण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, करण जइसे दानी गा भइया, करण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, करण जइसे दानी गा भइया, करण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, करण जइसे दानी गा भइया, करण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर कीमत ना रत्ती भर नहीं हे राजा साहब। अइसे कहि दिस, राजा अवाक हो गे, अरे डोकरा बड़ा ज्ञानी। त आकाश में कितने तारे हे? 9999 तारे। मैं का सोचत हों? कथे ते मोरे बारे में सोचत हस। ये डोकरा कहाँ कहाँ लागे, वहाँ गणित बता दिस कहे। अइसने बात हे नहीं? कथे हव। अब मोर कीमत? कथे तोर रत्ती भर कीमत नहीं हे। आज हवस काली नहीं रहत, तेकर अउ का कीमत? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लगे रे, मंत्री के पगड़ी लानो रे, खाबो इही लगी। डोकरा ल मंत्री बनाई। त सियान के बात ल धर के चलबे, जीवन में आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, हम तो डोकरा डोकरा ज्यादा संगवारी रहा। मैं जवनहा मन सन नहीं रहा। हव, सेवा में जान त मांदर ल धर के जान डोकरा मन सन। कइसे? रामायण में जान त डोकरा के मन सन। हव, कथा बोले लाइन त वो डोकरा के मन सन। सब ले हल्का उमर तो मैं ही रेहेंव कथा बोले। तहन सब चुंदी पाक गे रहिन कीर्तन वाला मन। त साधु मन के संगत, भगवान के दया, तो उनकर मन के आज बात हमर जीवन में काम आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान सन रहय त खाय बीरो पान, अउ जवान सन रहय त कटाय दोनों कान, कथे तइसने। तइसने बुता आजकल तो अउ बिगड़ गे हे एकदम। हव, 12 साल, 13 साल के लइका मन नशाबाज हो गे। गांजा पियत हे, भांग खात हे, गोली खात हे। जतका भी चोरी चमारी होत हे, है नी, एक्सीडेंट होत हे, काकरो मर्डर होत हे, ते काय? सब 12 साल, 13 साल के लइका, नाबालिग मन। भविष्य अंधकार में हे। जे लइका दिन बूड़े के बाहर, घर ले बाहर निकलत हे ना, समझ जाओ लइका बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन बूड़े के काम हे वो ते कर ले न भाई पहिली। अउ दिन बूड़े के बाद जे लइका घर ले बाहर कदम राखत हे, मतलब समझ जाओ बिगड़े के लक्षण हे। चाहे बेटी हो, बेटा हो, तोर का काम हे? त दिन भर में निकले रहिथे, रात के जाबे ते तरिया पार में बइठे हे, अइसे अइसे करत तो रहा। अब बिगड़ई के बूता तो हे का? वो घर में नइ करे सकत अइसे अइसे ला। रोड में बइठे रथे, वहाँ पुलिया में बइठे रथे, जे करनी ते करा। त भविष्य ल अच्छा बनाना हे, त बेटी माता मन ला कहत हंव, हे नी? अपन अपन, हाँ, पुत्र परिवार ला संभाल के राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय में यारी दोस्ती करे के, हर समय यारी दोस्ती करबे त वो जीवन, हाँ, बेकार होही, मैं बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, लेखिका भूमिका, इनकर ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। हाँ, ठगिया हे का? ठगिया बाई दुखुराम ढीमर ओटेबंद से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। तरुण देशमुख आलबरस से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। मोहित धनगांव से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ता जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिकारी वो मिट्ठू ल धर के चले लगे चंदनगढ़ राज में। राजा कचेरी लगे रहय, राजा ल प्रणाम करे लगे, प्रणाम राजा साहब। आओ, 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 कहाँ से आए? कथे मैं हा शिकारी हों महाराज, अउ ये मिट्ठू ल बेचे बर आए हंव तोर कर। अउ त मिट्ठू ल लेबो त तोला कतका देना पड़ही एकर दाम? एकर दाम ला मैं नइ बतांव, त कोन बताही? ये मिट्ठू बताही। हंसे लगे राजा, बेचे ल ते आए हस, त जे बेचही ते बताही। कथे साधारण मिट्ठू नइ होय। हाँ, तब पूछे लगे राजा, रे मिट्ठू, अगर ये शिकारी से तोला मैं खरीदहूं, कतका देना पड़ही? हाँ, ये राजा ल बोले लगे मिट्ठू हा, हाँ, प्रणाम राजा साहब। खुश रहो, मिट्ठू त मनसे बरोबर बोलत हे नी, प्रणाम। अगर ये शिकारी से मोला खरीदना हे ना महाराज, त 40,000 रुपया दे दे किहिस गा। राजा अबाक हो गे, अरे 40,000 दे दे कथे, हव। 20 रुपया में मिट्ठू ले बर आदमी हा, हव, अंखरा थे जी हव ते 40, मैं अरे गरे मिट्ठू नइ हों, समय लग जाही तोला, एकर ले डबल कमा दूहूं किहिस गा। त हांसे अउ बइठे रहय ते मन, ये मिट्ठू कहीं रोजगार गारंटी जाही जी कहा। ओकर बात ल सुन के राजा मोहा गे, कहे लगे, मंत्री जी, निकाल 40,000 दे दे। 40,000 रुपया देवा दिस, अउ 40,000 देवइस मंत्री ला। हाँ, तब कहे लगे शिकारी, कथे कइसे? हाँ, ए दे पइसा ल धर, 20,000 मोर कीमत रहिसे, ते 20,000 ल धर, अउ 20,000 अउ धर, अउ ते मत बताबे के मैं चंदनगढ़ में सुआ ल बेचे हंव कहिके। तहूं ल सूली फांसी हो जाही, हाँ, अउ महूं ल हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोरो प्राण बांच गे, मोरो प्राण बांच गे, बात इहीं ते तक सीमित रहा। हाँ, सुआ, अरे मोर परिवार बर अतका कर दे त मैं काबर बताहूं? शिकारी जय जोहार करिस अउ निकल गे। अब मिट्ठू उड़इस शिकारी के कंधा ले अउ राजा के भुजा म आके बइठ गे। अब भुजा म बइठिस तब, हाँ, राजा कथे, "रे पिंजरा ले आव।" वो मिट्ठू कहे लगे, "मैं तार वार के पिंजरा म नइ रहंव, नौ चेपटा टीन में खांव नहीं।" किहिस। त का में चांदी के पिंजरा बनवाव, सोन के कटोरी। अरे बनाव रे भइया, एकर बर चांदी के पिंजरा बनवाइस अउ सोन के कटोरी। ये अउ राजा अपन कक्ष म टांग दिस ओला गा। त आन दिन राजा वह 9 बजे उठे, हे नी, अबक तबक नहाय अउ कचेरी जाय। जब ले सुआ लेगिस ना, त 4 बजे उठा दे सुआ। "उठो राजा, मुंह धो, चाय पियो, सीताराम बोलो," अइसे कहा। अउ टांय टांय मिट्ठू गोठियाही, सुते रहिबे। राजा रटपटाक उठ गे, नहा डारिस, पूजा पाठ कर डारिस, अउ गांव घूम डारिस, तब ले समय नइ होय। वा रे सुवा, हे नी, आन दिन में 9 बजे उठंव, ते सुवा लाने त 4 बजे उठा दिस। ब्रह्म मुहूर्त में पूजा हो गे, हे नी, कछेरी घूम डारेंव, हाँ, नगर ला घूम डारेंव, सब काम हो गे मोर, अउ समय अभी बचेच हे कहा। उसने करते करते महीना दिन बीत गे, राजा के आदत ला बदल दिस वो। ब्रह्म मुहूर्त में उठ जाय राजा। ये, ओकर बाद मिट्ठू ल धर के कछेरी लेगे शुरू करिस गा। त राजा के आसन के बगल में ओ मिट्ठू ल बइठारे। अब मिट्ठू ल बइठारे त मंत्री जी समस्या लेके आय, ए दे अइसे अइसे समस्या हे महाराज, अउ एकर फैसला आप ला करना हे। त राजा नइ बोले, ये मिट्ठू बोल दिस, ऐसे करोगे ऐसे होगा, ऐसे करने से ऐसे हो जाएगा कहा। ये राजा ह मिट्ठू ल देखे, बाबा, ये सरी फैसला ल इही टोर देथे। काबर राजकुमार हे ना, अयोध्या के, हाँ, राजकुमार हे, राजनीति में निपुण हे। अब वशिष्ठ महाराज के चेला हे, कोई एरे गेरे मिट्ठू थोरे हे वो। राजा नियाव नइ करे सके तेला टोर दे। राज राज में यस फैले लग गे कि चंदनगढ़ के राजा एक ठन मिट्ठू लाने हे दादा, बड़े बड़े फैसला ल उही टोरथे, राजा नियाव नइ करे, वो मिट्ठू करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, समय बीते लग गे, अउ समय बीतिस त उही राज में एक सेठ जी के बेटा के शादी होइस, अउ शादी होइस त कार्ड लेके, निमंत्रण लेके राजा घर चलो कहिस। त राजा थोरे बरात वरात जाही रे भाई, ले अब आशीर्वाद दे बर आबो जी, ठीक हे। अब सेठ के बेटा के बराती निकलत हे गा, बाजा बाजत हे, घोड़ा म चढ़े हे अउ ढेंढ़ा बागन ल धरे हे घोड़ा के, आघू म बरतिया मन बाजा बाजत हे अउ चले जात रहे। त पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। अइसने बात हे, बिहाव सुरता आ जाथे ना। अई महूं ढेड़ही रहूं दाई कहिके। त ढेड़ही सुवासिन मन बाजा बाजथे नहीं, ओकर रेंगना बदल जाथे। त, हव, जज जज जड़ नाका नक जा जा कही तो अइसे सील में अइसे पिसत रही हरदी, तेकर ओ ताल में मिले रथे अइसे। अइसे, वो जइसने बाजा बाजही तइसने, ले ने आ जल्दी पीसो का, वो कहाँ पीसी? वो तो ए डहर बंधा हे संगीत में। हाँ, रेंगना बदल जाथे, हम मोट के रहिथे मन अइसे, अइसे रेंग। आन दिन अलग रेंगही, अउ मड़वा घर में अलग रेंगथे। तुमन देखू, हम देखेन तेला का। आन दिन अलग रेंगही हो, लेकिन बाजा बाजत रही तब मिला के रेंगथे। जज जज जड़ नाका नक जज जज जड़ कही त अइसे, अइसे रेंगथे। अउ पातर मन अबक दबक रेंगथे, काबर ओकर बर पाँव कम हो जाथे। त पातर रहिथे मन लकस लकस रेंगही, काबर बाजा मिलाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाजा बाजत हे, अब बराती निकलत रहे दादा। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे, बराती जात हे, तब बीच में नंदिया परिस दादा। कइसे? अइसे भरदा के ऊपर में नंदिया हे। हाँ, वो दारी वो पुलिया उलिया नइ बने रहिस। हाँ, उही कर गिस तहान वो ढेंढ़ा ल कथे, "ए भांटो, ए भांटो।" कइसे? मोर पेट ह खराब हे यार। ते ह काबर मरत ले का? काला खाए हन, रात भर नचाए ते में पेट ह बिगड़ गे। रुको जी, ये बरतिया हो, रुको, रुको, कइसे? ये तो दूल्हा, ये काबर खा हो जी का? ले छइहां म बइठाव। अब ढेंढ़ा आधा दूर ले संग दिस गा, अब कपड़ा लत्ता बढ़ात ले संग दिस, पूरा संग थोरे दिस बिचारा। ले जा किस, अब नंदिया नरवा म गिस बिचारा। जइसे ओती बहिर बट्टा गे हे, ओती लइस हे, ते डबल रोल दूल्हा आथे, दू झन दूल्हा। अतका गिसे, अतका हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहिर गे रहा, ती डहर ले डबल रोल दूल्हा हे, दू झन। ये ढेंढ़ा कथे या, देख कइसे दुखी गे अउ डबल रोल हो गे। कते असली दूल्हा हो? वो कहे, "मैं हरों बबा।" वो कहे, "मैं।" बरतिया मन मुड़ी ल धर के बइठ गे। दूल्हा के ओकर ददा आगे, "कते मोर असली बेटा हो?" "मैं हरों पिताजी।" वो कहे, "मैं हरों।" अउ दोनों झन घोड़ा म चढ़े ल धरे गा। बरतिया मन कथे, "हमन नी जान, मार खाए बर। उहाँ एक झन दुल्ही अउ दूसरी झन दूल्हा लेगबो। मैं असली दूल्हा हूँ कही, वो असली दूल्हा हो। बराती मन ठेसो रे कही। हम मार खाए बर नी जान ददा।" त एक झन कथे, "चलो राजा घर।" का करी राजा? कते असली दूल्हा हे तेला बताही। ओ, हाँ, ओकर ददा नी चिन्हत तेला राजा बताही। अइसे कहिथे एक झन कथे, उहाँ मिट्ठू हे रे भइया, अब बड़े-बड़े फैसला ल मिट्ठू टोरथे, एक झन भकाभक दे दिस, एक झन मइनसे नी टोरत तेला मिट्ठू टोरही, वहू गुस्सा के चल उहाँ टोरही, बड़े-बड़े फैसला ल टोरा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ बइठे हन तेला चलो राजा घर, कोई तो निवारण हो जाही। त जम्मो बराती वो दोनों दूल्हा ल धर के राजा कछेरी में पहुंचत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सेठ जी पहिली पहुंचिस गा, अउ पहुंचिस त राजा ल प्रणाम करिस, जोहार राजा साहब रे। सेठ जी, आज तो आपके पुत्र के बराती हे का? कथे, हव बाबा, जात रहेन बराती त कइसे होगे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे ना। मोर दू झन बेटा होगे। कइसे जी? वो टूरा दुखी कइसे उधाले डबल रोल दूल्हा हो। कते असली दूल्हा हो कबे, दोनों झन एके दिखथे बाबा। अब मोर कते असली बेटा हे तेला बता देते। राजा कथे बला, बलई ते दोनों झन डबल रोल। कते असली दूल्हा हो रे? वो कहे मैं हरों, वो कहे मैं, देखे कोई फरक नहीं गा। राजा कथे एला मैं नहीं टोर सकों। हाँ, कहे लगे चलो राजा घर, कहे रहते देखे, ओकर ददा नहीं सकी तेला वो सकी। हाँ, एक झन घुसिया के देखबे मिट्ठू सकी। मैं नहीं सकंव भई, ये फैसला टोरे ला। कते असली बेटा हे तेला मैं नहीं बता सकंव। हाँ, अगर सकही तो मिट्ठू महाराज ला बोलाव किहिस गा। त मिट्ठू पिंजरा में बइठे रहा। सेठ जी प्रणाम करिस, प्रणाम। हाँ, मिट्ठू महाराज, प्रणाम सेठ जी। कइसे? मोर दू झन बेटा हे। अउ कते असली बेटा हे तेला बता दे के। बला, दोनों झन ला बलइस ओकर आघू में। कते असली दूल्हा हो रे? वो कहे मैं हरों, वो कहे मैं हरों। तुंहर कहे ल थोरे मान जाबो। तुमन ला परीक्षा देना पड़ही किहिस गा। हाँ, सेठ जी, तोर असली बेटा चाहत हस ना? कथे, हाँ बाबा। हाँ। कइसे असली बेटा चाहत हस का? हाँ। हाँ, त 80,000 दे किहिस। 80,000 मढ़ा दे, वो तो गड्डी धर रहा हे सेठ जी, हाँ, 80,000 मढ़ा दिस। मंत्री ल कथे, मंत्री जी, काय? ये 40,000 ला राजा ल दे दे। राजा कथे, मैं नहीं धरों, धर ना, तोला केहे हंव मैं, समय लग जाही त डबल कमा के दूहूं कहिके, धर, ये 40,000 तोर हे। अब एला मोर खाता में डाल, सबो म थोरे दे दूहूं किहिस गा। ओ जतका बइठे रहा ते कथे, वाह, ये तो एके घाम कुरर दिस भई। 80,000, अउ इसने चार पांच ठन केस होगे त इही राजा बन जाही कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते असली बेटा हे बाबा, बता। मंत्री ल कहे लगे, मंत्री जी, कइसे? नावा हड़िया परई लानव, नावा हड़िया परई, चमुंदा मुंदाए वाला की। हाँ, त ओ बरतिया मन कथे, कइसे चटनी डारही जी? अइसे कहा। अउ कहीं डारे तोला का करना हे? नान, नावा हड़िया परई लानी, अउ गौ माता गोबर लानव। गाय गोबर होना चाहिए, भैंसा भैंसा चोतल झन लानहू किहिस। त गाय गोबर के ही महत्व हे भई, उही म लक्ष्मी के निवास, अउ उही म अंगना द्वार ल लीपन। कइसे? पहिली छरा दे माता मन, छरा, गोबर ल घोरे अउ छरा दे दे। अब तो नहीं जाने छरा ल। टाइल्स में कते कर छरा दे दे। छर्री दर्री होय बर हे दे, ते छरा। टाइल्स में थोरे बनही हो भाई। त द्वार, अंगना द्वार ल अइसे, अउ पहिली लीपे कई झन छरा दे, अउ सूर्य के प्रकाश परे, त सूर्य देव प्रसन्न होय, बेटा, मोर स्वागत करे बर गाय गोबर में लीपे हस रे, जा मोर आशीर्वाद। हे नी? हाँ, तोर घर में लक्ष्मी के निवास रहे। ये, एकरे सेती गौ माता गोबर से लीपना चाहिए। पूजा करत हस तउ नहीं, तुलसी चौरा कर ला त लीप दे। हाँ, कथा भागवत होथे त लीप दे, पूजा करत हस ते कर ला, गाय गोबर से, गौ माता गोबर। त कहाँ पाबे, आजकल गड़बड़ हे। कथा पढ़े पंडित देवता ल बला डारे, गौरी गणेश बनाए हे वो। हाँ, हाँ। त लइका ल भेजथे, जा त रे गोबर लानबे, कोन जनी भैंसा चोता हे, के का हे? गाय गोबर, गौ माता गोबर से ही गौरी गणेश बनथे। हाँ, ओकर सेंट आथे ते कई ठन बीमारी के नाश होथे। त गा, पहिली बेलन खेदन हमन, बेलन, डोकरा मन खेदत, देन बाबा मैं खेदहूं, हागही तेला झोंकबे, छड़बड़ाबे मत बेलन में का। त मैं कइसे करूं गा, नानचन हाथ, अइसे पेरा ल धरबे, ओइसे सीघियाबे का। अउ बइला मन ह पूछी ल अइसे टांगे अउ हागे ना, त रब ले पेरा ल धरन, अउ अइसे अइसे करन गा। ओ हाथ भर हाथ चोताय, अउ गरम गरम हवा इधर जाय। एंटीबायोटिक के काम करे वो। कई ठन बीमारी के नाश हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो बहू बेटी मन गोबर ल छीना पसंद नहीं करे, कहाँ के बीमारी के नाश हो। कइसे? वो हमर शरीर बर अब्बड़ उपयोगी हे। हाँ, कई ठन चीज हे, वो गोबरे में नाश होथे दादा, गोमूत्र में नाश होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्यादा गैस होगे त गोमूत्र ल पी, तोर गैस वेस सब भाग जाही। त? हाँ। जादा गैस्ट्रिक हो जात हे, हाँ, त उद्दे कपिला गाय के, हाँ, गोमूत्र आथे न, एक गिलास निकाल अउ आँखी कान ल मूंद अउ ढरका दे जा, वो 2 दिन में तोर गैस खतम। कहाँ के देवा? अंग्रेजी दवाई खात रहिबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सकबे त तो कहे कबे त कहाँ हूँ। त भले मंद ल पी दिहा जरहा मन, फेर गौमूत्र ल नइ पी। त ये सब बात, आँखी कान ल मूंद के नाक वाक ल चपक के पी दी। लेकिन जे फायदा दिही तेला नइ पियन हम, घाटा वाला ल पीथन। एकरे सेती गड़बड़ होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बुरी आदत ला सुधार के रखव भाई, अच्छा चीज ला अपनाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हड़िया नान अउ परई, नावा हड़िया नानिन अउ परई नानिस गा। हाँ, अउ गाय गोबर नानो, गाय गोबर मंत्र अभिमंत्रित कर दिस। त धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये गोबर बंधा जाए। ओमे मंत्र पढ़ दिस ओ। हाँ। अउ हड़िया के तरी डहार सात ठन छिद्र करो, सात छेदा करो। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। हाँ। नान नान टोड़का। अउ दू झन जवान ल कथे, गोबर ल ते धर, अउ एक झन हड़िया अउ परई ल धर, अउ जा, अउ ओ डहार अइसे छेदा हे, तेला अइसे टांग दे। परई ल अइसे मुंदे रबे, अउ अइसे टांग देबे छेदा ल, जा। अइसे करिस। अउ गोबर वाला ल ओती धराय। अउ दूल्हा मन एती खड़े हो रे, दोनों झन। ये हड़िया के सोझी सोझ हम खड़े हो किहिस गा। खड़े होइस तब बरतिया मन कथे, कइसे? हंडी फोर होही यार का? ये हंडी फोर खेलही का? अरे कहीं फोर खेले तोला का करना हे, देख ओती। वो छेदा ल देखत हो? दोनों दूल्हा कथे, हव। कते असली दूल्हा हो रे? वो कहे मैं हरों, ये कहे मैं हरों। त छेदा के ठन हे गनो? 1, 2, 3, 4, 5, 6, 7। सात ठन हे, हाँ। त असली दूल्हा होही ना, त वो सातों छेदा म बुलक दिही त असली दूल्हा ही कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सातों छेदा म जे बुलक दिही, उही असली दूल्हा हे। एक झन मुड़ी म धर के, मइनसे कइसे खुसरबे, नानचन टोड़का म गा। हड़िया के मुड़ी म खुसेरहूं कबे त नइ खुसरस। त ओ त नान नान छेदा हे। जे दूल्हा वो छेदा म बुलक दिही, सातों छेदा में, उही असली दूल्हा हे किहिस ना। एक झन मुड़ी ल धर के बइठ गे, अब एक झन कोसा कीरा बरोबर बन गे, भन। अउ कोसा कीरा बरोबर भन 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 उड़ात जात हे, अउ छेदा म बुल के, अउ जइसे बुल के त गोबर वाला ल कहे, हाँ, वो चुट चुट वाला। जे छेदा म बुलकी तेला चुट दे, फद ले चुट दे वो। फेर ओ छेदा म निकले, अउ बुल के, ओहू ल चुटे, ओला बुल के, ओमे चुटे। अइसने करते करते सातवां छेदा म बुलकी, फद फद ले गोबर ल चुट दिस, ओ त मंत्र अभिमंत्रित। त मंत्र में बंधा हे, कहाँ गोबर ल छेदा करे सकही वो? हड़िया हड़बड़ाए लग गे, हड़िया हाले लग गे गा, चपक के धर रहा। हालत हे बबा कथे, मत खोलहू ना, परई ल बने चपक के धरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक झन दूल्हा मुड़ी ल धर के बइठे हे, सेठ जी आ गे। सेठ जी कथे, मोर कते असली बेटा हे, तेला बता, तोर आँखी फूट गे, ई तो हे। तो टूरा, एको दिन अउ इसने टोड़का म बुलके रहिस का टूरा? अइसे किहिस गा। अरे छेदा म मइनसे बुलकही, अतका तोला जनरल नॉलेज नइ हे। त वो आ रही ते का हे, कथे, दिशा हे, दिशा। शादी तय करे बेटा के तब विचार करवाए रहे। अहाँ। वेद पुराण देखवाए रहे, कते दिशा म जोगनी हे, अउ कते डहर ला देख के जाना हे तेला। हाँ, हाँ, एकरे सेती बिना विचारे सो करे पाछे पछताए। जादा देर तक तोर बेटा सन में वो दूल्हा रतिस, त वो मर जतिस तोर टूरा हा, अउ दिशा हा बर बिहाव करतिस तोर बहू सन। कइसे? तो दिशा के महत्व हे। अब तिही विचार दे न बबा, कते दिशा म जाबो? हाँ, वो तो पढ़े रहा हे वेद पुराण। हाँ, पूर्व दिशा सूर्य के दर्शन करते हुए निकलबे। कइसे? गाड़ी ल उधार मुंह करवाबे। अब मउर सौंपही ते उधार ले सौंपही अउ निकालही। त उ दिन ले त मउर सौंपथे माता मन। अब्बड़ दुहना, अब्बड़ नांदी, टिप टिप ले तेल, गोर के अंगठा कस बाती, अपन हाथ ले तिपोथे अउ दूल्हा छोकरा के तरवा मढ़ाथे। अच्छा करथे, इहाँ के पानी ठीक ठाक रहा बेटा, सर्दी खांसी झन धरे। मनमाने ल मढ़ाथे। काबर आशीर्वाद देथे बेटा, जा। अइनी विजय हो का, कोई जोगनी तोला रोके मा, अइनी कोई दिशा तोर बाधा मत पड़े, हमर आशीर्वाद हे, जा। ये ओला, हाँ, दिशा बता दिस अउ जा, बरात निकल जा। ये, अब एला कइसे करन? ये हंडिया म हावय तेला कथे, एला गड्ढा खोनो अउ पाटो, एला दफना देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? ओला डाभा कथे। बइगा गुनिया मन, एला डाभा दे देव रे, कहि देवता धामी ला। कई ठन पदोथे तेला हंडिया म गड़िया देथे तरी दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दिशा ल गड़िया ता, जा दूसरा के बाधा पड़े बर वहाँ दूल्हा बने हे। ये तब वो दिन ले विचार करना चाहिए, कोई भी काम करत हो, धर्म के काम करत हो तो विचार कर ले। घर बनात हा, है नी, वास्तु शास्त्र के हिसाब से बनना चाहिए। बर बिहाव करत हा तो जोड़ी जांवर गुण मिलान होना चाहिए, कते दिशा म जोगनी हे, ओला चुको के तोला जाना हे, तब तो बनही। ये बिना विचारे सो करे पाछे पछताए। एला देखी तो राज राज में ऐलान होगे कि चंदनगढ़ में सुआ हे। ते बड़ा विचित्र फैसला करइया हे दादा। वो राजा ले ज्यादा ज्ञानी तो सुआ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी। बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। ये मानव अवतार रहिस ते सुआ बन गे, देखव कइसे कर्म कइसे दे देथे भगवान। बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो। बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो। बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी जी, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी जी, बोलो सुआ राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अमृत बानी बोलथे, ये सुआ के फैसला देखिस ओकर बेटी, कोन? चंदनगढ़ के राजा मोहनी कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोहनी कुमारी देखिस तब कहे लगी, रे, ये सुआ त हमर राज राज के नाम रोशन करत हे, बड़े बड़े फैसला टोर देथे। पिताजी, ये सुआ ल मोर कक्ष म लेगहूं कि। राजा चंदेला कथे, हाँ, लेग, लेग, लेग। 8 बजे उठा तहू सुधारही किहिस। मोला सुधार दिस ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लेगिस त भोजन के समय रहा, त दार भात ल सोन के कटोरी म राख दिस, अउ कुमारी घलो भोजन हेरत हे, खात हे। त ये सोंजी सुआ अपन माता पिता के याद करके रोवत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, देख तो मोला कइसे समय लगा दे, आज मोला सुआ तन ला धरवा दे। है नी? अयोध्या म अगर महूं रहतेंव त आज मोरो बर बिहाव हो जतिस। हाँ, मोर माता पिता ल कोन जनी, हाँ, का भास होत होही। ये दुष्ट ह मोर शरीर ल प्रवेश करे हे, अब वो हावे, अब मैं सुआ तन ल पाए हंव। अइसे कहिके आंख से आंसू बरसे लग गे। ये कुमारी खात रहे ते देख डारिस, सुआ ल कथे, अरे सुआ, मैं अपन कक्ष म ना लेंव, तेकर सेती ते रोवत हस। कथे, नी कुमारी। त काबर रोवत हस तेला बता। हमर नाम रोशन करत हस, हमर पिताजी के यश के पताका जगह जगह लहरात हे। अब ते हा भोजन नी पात हस, का कारण हे तेला बता। कथे, ले ना बकाला वो, अइसे कहाथे, तोर माता कसम हे, हाँ, तोला बताना पड़ही। त माता कसम खाइस तब, हाँ, एला मजबूर होना पड़ गे। अरे मोर दुख ल जान के का करबे? हाँ कुमारी, पिंजरे के पंछी रे, तेरा दर्द न जाने कौन, तेरा दर्द न जाने कौन। पिंजरे के पंछी रे, तेरा दर्द न जाने कौन, तेरा दर्द न जाने कौन। पिंजरे के पंछी रे, तेरा दर्द न जाने कौन, तेरा दर्द न जाने कौन। पिंजरे के पंछी रे, तेरा दर्द न जाने कौन, तेरा दर्द न जाने। बोल दुर्गा मैया की जय। रोत रहय तेला राजकुमारी कहे लग गे, अरे सुआ, हमर राज के नाम रोशन करत हस, अउ का दुख हे तेला बता। हाँ, अब तोर माता कसम हे बोल। अउ कसम दी तब कहे लगे, कुमारी सुन किहिस, कइसे? ये तन उधार तन हे, महूँ अयोध्या के राजकुमार हूँ किहिस। अकबका गे, आई, ये कइसे गोठियाथे दई? ये मिट्ठू अयोध्या के राजकुमार, त ये कइसे तन एला मिलिस? त सब ल बताए लग गे। हाँ, भानुमान राजा अउ चंद्रमती रानी, पांच झन महतारी हे मोर, अउ पांच झन महतारी के एक झन बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर नाम सुंजित कुमार, अउ मोरे असन एक झन लइका अइसे, तेला गोद नाम ले लीन हमर पिताश्री मन, ओकर नाम रंजीत हो गे। आई, तोर नाम सुंजित, ओकर नाम रंजीत कथे, हव, उतारा नाम धरे। त पहिली उसने नाम धरे कथे, दिन के हिसाब, पहिली कहाँ पंचांग फंचांग हो, दिन के हिसाब से रंग राख दे। कइसे? गुरुवार के आगे गुरुबारू राख दे। त अब गुरुवार के आए त गुरुबारू राख दे कहे। त हाँ, बुधवार के आए त बुधारू, हे नी? हाँ, अइसने राखे। दिन के हिसाब से, नवग्रह देवता के हिसाब से नाम धर दे पहिली। कहाँ के उहाँ पंचांग, कहाँ के राशि वासी, गाँव के नाम, हाँ, रहय तेकर नाम से धर दे। त तीजा के दिन आय तेला तीज राम कहि दे। त परब के हिसाब से नाम राखे ददा, बड़ विचित्र रहिस। त अभी हमन मोहंदी पाठ गे रहेन, मोहंदी पाठ, हे नी? अउ ओकर बड़े जे गुरुजी करवाथे, गात्रे गुरुजी, तेकर लड़की ह फागुन तिहार के दिन आय, त ओ टूरी के नाम फगनी राख दे। अउ वो भेलई में रथे, ओकर घर वाला ह सैनिक हे गा, दंतेवाड़ा में ओकर ड्यूटी हे। अउ आथे कथा में, अउ उसने, "ए फगनी" कबे नहीं, त ओकर घर वाला हाँसथे, "हाँ, इच ला कहाथे।" फागुन के दिन आय त ओकर नाम फगनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली दिन के हिसाब से, हाँ, त्योहार के हिसाब से जे दिन आय, तेकरे हिसाब से नाम धर धर। अब तो वह पंचांग, वेद पुराण विचार करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के नाम ह बड़ विचित्र हो गे ददा। 60 नाम धरथे, 60 नाम। गोलू, ये गोलू कबे त गोलू लइका तक सूट करथे, जादा जादा जवानी तक, जादा जादा शादी हो गे तब। कइसे? अउ गोलू कहूँ एक झन लइका आगे त, ये गोलू कहि के ओकर ददा ल कथे, त ओकर टूरा ल कथे, गड़बड़ नहीं होगे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ वो समझे आगे जवान हे, गोल मटोल हे, गोलू कहाथे। हैं? डोकरा होगे तेला गोलू कबे त बनही। ए गोलू कबे, वो तो चेपटा हो गे हे। काला गोलू बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चारों पन म सूट हो जाए नाम। कइसे? अइसे नाम रखाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। एक झन के नाम ठेकवा नाम धर दिन गा, ठेकवा। अउ ठेकवा नाम धरी ते घुसिया गे। रात दिन मोला ठेकवा, ठेकवा कथो। हे नी? हव। त का नाम रखबो रे? जा तोरे नाम से खोज के आबे नाम, जा। अइसे किहिस गा। त एक जगह जात रहय, हाँ, अउ जात रहय त एक झन के नाम अमरनाथ रहय, अमरनाथ, अउ अमरनाथ नाम धरहूँ कहि कहत रहय, त वो ह ओकरे वो दिन काठी पर गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोर नाम अमरनाथ राखहूँ ददा, अइसे कहत हे, अउ जात रहय त ओकरे काठी जात रहय सब। कोन ए जी मरिस ते ह? कथे अमरनाथ, तब मर गे त अउ का अमरनाथ? यहू नाम बेकार हे ददा, वो तो अमरनाथ के हो कि ही मर गे। जात रहय त लक्ष्मी नारायण नाम राखहूँ। कइसे? हाँ। लक्ष्मी नारायण नाम धरहूँ कहत रहय त वो गोबर सइतत रहय। त लक्ष्मी नारायण कहत हे, गोबर सइतत हे बबा, देख तो लक्ष्मी नारायण कथे, दुनिया के पालन करइया होय, गोबर सइतत हे। हाँ, हाँ, नी राखंव ददा। त अउ आगे बढ़िस त एक झन के नाम दौलत नाम रहय, दौलत, हे नी? अउ दौलत नाम रहय, अउ चेपटा टीन ला धरे, अउ भिक्षाम देहि माता राम कहि भीख मांगत रहय। कथे यहू नाम ठीक नहीं, नाम हे दौलत, अउ देखबे भीख मांगत हे। लक्ष्मी नाम हे, अउ देखबे त वह गोबर सइतत। अमरनाथ कहत तेकर काठी पर गे। कइसे? हाँ, तेकर ले मोर ठेकवाच नाम ठीक हे ददा, ये दूसरा नाम रखना उचित नहीं हे, जे धर देहे तिही ठीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अमरनाथ मर गे, लक्ष्मी मांगे, हे नी, गोबर सइते अउ दौलत मांगे भीख, तेकर ले हमर ठेकवाच नाम ह ठीक ही सो। हाँ, जो नाम हावे ते ठेकवाच नाम ठीक हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर नाम सोनजीत, ओकर नाम रंजीत। हाँ, तहन दोनों झन हमन पढ़े बर गुरु आश्रम चल दे। वशिष्ठ महाराज, आई, वह वशिष्ठ महाराज पढ़ाए, कथे ता संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करिस। अब मोला एक ठन सिद्धि सिखोइस। अई, का सिद्धि या? तब कहे लगे, कायाकल्प के मंतर। ये कायाकल्प का मंतर हे? अइसे कथे, अपन आत्मा निकाल के दूसरा मृत शरीर में डाल देना। हाँ, वो मुर्दा जी जाही, अउ मोर ठेठा मर जाही। अई, अइसने मंतर जानथस? अई, अई झन का, सुनत रह किहिस। माता मन अब्बड़ कथे उसने कहीं, अई, अई, हमन नी जानत रहेन दई, अइसे कहे। अई कथे तहन दई कथे, पोगरी गोठ। अई अउ दई ह बिल्कुल जुड़ना छे भाई, माता मन के। हव। हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, अई कहत रहा, चुपे रह, सुनत रहा। अब वो कायाकल्प के मंतर सिखाओं के तेला मोर छोटे भाई हा, रंजीत ह धोखा से सुन डारिस हो, त जाय वाला मंतर ल पइस हो। अई, गुरु के आर्डर के बिना? कथे, हव, सपट के सुन डारिस। सोधे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाछू डाहर ले सुने, उही सोधे मंतर हे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोला जिद करिस मंतर ल बता कही, त मंत्र ल नी बतावं भाई, प्रयोग करके बता देथों। त एक ठन अजगर मरे परे रिहिस हो, अब अजगर मरे परे रिहिस तेकरे कर गेन, अउ गेन हमन प्रयोग करेन, त मैं अपन प्राण ल निकाल के अजगर में डार देंव। अई, त अजगर जी गे? कथे, हाँ। अब मोर ठेठा मुर्दा हो, ओतकी जुवार मौका पागे, ना रहे बांस न बजे बांसुरी कही। ये धोखा से मंतर ल अर्जन कर रहा हे ते, अपन शरीर ल त्याग दिस, मोर शरीर में प्रवेश। अई, अई, अइसने भाई होथे दई? कथे, हव, भाई सत दुश्मन हे, हव का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुसर अपन शरीर ल खइहा म फेंक दिस, अब मैं अजगर बर रहेंव ते तलवार धर के मारे बर दौड़िस। हे भगवान, ये दुष्ट हे, अजरहा मरही कहाथे। त कइसे करे, एक ठन भिंभोरा म, हाँ, में प्रवेश कर ले। वो डहर ले कमार भुंजिया मन आइन तेला कोड़वात रिहिस मारे बर। भगवान कइसे दया, ते मिट्ठू मरे परे रिहिस। भगवान के दया होगे, ते मिट्ठू में प्रवेश करेंव, अजगर तन ल छोड़ देंव, उड़ा गेंव। अई, उ दिन पाय हो? कथे, हव। अजगर ल निकालिस, ओला काटे लग गे, त मैं बोल पारेंव, अरे, मारने वाला ल बचाने वाला बड़े। मोला त भगवान अउ दूसरा तन दे दिस केहेंव, ते फेंक के तलवार में मारिस मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तलवार में फेंक के मारिस त उड़ा गेंव। पिताजी ल जाके कहि डारिस ओहा, पुत्र मोह म फंस गे पिताजी, अउ मिट्ठू पकड़ के लाव, एक मिट्ठू के 1000 इनाम। अइसे किहिन सब शिकारी मन मिट्ठू पकड़त जाय, लेगत जाय, तेला मुरकेटत जाय। आज ले उसने चलत होही। काबर? ये सोंजी सुआ मर जाही, तब मैं राजकाज करहूं कहिके। कई निर्दोष सुआ ल मारत हे ओहा। त मैं 12 ठन सुआ रहय ते मोला बताय रहेंव कि अयोध्या नगरी म झन जाहू कहि। वो सुआ मन हा गंगाराम नाम के शिकारी रिहिस, तेकरे जाल में फंस गे। अउ जाके फंसिस त मोला बचा ले किहिस, बचा ले किहिस त ऊपर में मैं फंस गेंव वो, तई नी। अउ जाली ल काटही तरी डहर फेंकही, फटर ले बजाहूं तहन एके घांव उड़ा जबो केहेंव ते, मैं फंसे रहेंव, छुरी गिर गे। अउ छुरी गिरिस ते ओमन सबो झन उड़ा गे, अउ मैं फंस गेंव। तहन तो पहचान के शिकारी ता सीताराम गंगाराम भैया केहेंव त वो बांच गेंव मैं। कइसे? नहीं त आज ले महूं मर जतेंव। मैं तोला 20,000 रुपया देवहूं केहेंव। हाँ। तब इहां नाने त तोर ददा कंजूस किहिस गा। हाँ, मैं डबल कमा के दूहूं केहेंव तब मोला लीस हे। त हमर ददा ल कंजूस जान, अब कंजूस हे, तेला कंजूस हे कहाथन भाई। अइसे कहि कुमारी के आंखी ललिया जाय गा। हाँ, हमरे खाथस अमीन में इतराथस कहा। ये, अरे भाई, त मैं कमाए हंव इहां, तब तो खात हंव, मेहनत करत हंव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकाज के सब काम संभालत हंव, मोला त नौकरी मिल गे। अउ काम करत हस, तेला खाना मिलबे करही का? अइसे कहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जानिस हे, हाँ, राजकुमारी कहि त प्रेम बढ़ गे काकर? मोहनी कुमारी के। हम तोरे सन बिहाव होबो दई। कइसे गोठियाथस ओ? तोर ददा मिट्ठू सन भौंरा दिही ते में। कथे हम जानत हन महाराज, वो तन ह तोला मिलही, ता वो तन प्राप्त होही, हमला विश्वास हे। वो अधर्म से जे तन ला धारण करे हे, वो तन आप ला एक दिन मिलबे करही। ये रात भर नइ सुतिन ददा, कहाँ के सुतथे? तो दोनों झन गोठियात हे, आजा आजा मेरे मिट्ठू मियाँ, तुझे पिंजरे बंद कर देथंव कहे। हाँ, दार भात खवई तहां पिंजरा में बइठे हे, कहाँ सुते, एकर ऊपर प्रेम होगे। तै मिट्ठू कहे लगे, फेर देख, काली जाबे ना, त तोर ददा से मैं शादी के बात करहूं। कथे तोर हमार? कथे नहीं, दूसरा सा। अरे टार दई, हम तोरे सन, हाँ, कबे त तो होबे की। हाव भर कबे ते, कान में ऊपर जमा लूं। ये, अब पिंजरा ल धर के बिहनिया ओकर ददा कर गिस गा। हाव, प्रणाम राजा साहब, आ रे सुआ, आ। अब बैठारिस पिंजरा में, कुमारी प्रणाम करिस अउ आगे बढ़िस ना, त ये सुआ राजा चंदेला ल कथे, राजा साहब, तोला ज्ञान नहीं हे? कथे, का के? अरे बेटी सज्ञान हो गे हे त बर बिहाव नहीं करे। ये तो रात भर में अपन पूरा फिट फाट कर डारे। बातचीत लगा, दोनों में प्रेम हे। त ये का कहाथे? बेटी सज्ञान हो गे, त बर बिहाव नहीं करस। त कोनो डहर ले लड़का ही त तो, वाह, अब आही तब भाई विचार ल करे लागही का? त ते तो हा वशिष्ठ मुनि के आश्रम में रेहेंव कथस रे। त कई झन राजकुमार आत रहिन होही पढ़े ल, जानथस एको झन ल? मोर दमांद बने के लइक, वाह, जोरदार राजकुमार। कहाँ के? अयोध्या के। भानुमान राजा के ओकर बेटा, ओकर नाम सोनजीत कुमार, अपने ल बतात हे। सोनजीत कुमार किहिस ना, तब तो राजा चंदेला कथे छांट के निकाल दे दमांद। भानुमान राजा मोर सन, हाँ, हे नी, समधी बनही त नानमुन पावर बढ़ही मोरो, अयोध्या पुरी से नाता जुड़ही त, त आतिन त तो, अरे नी आय ते चिट्ठी भेजना, मैं लिख दूहूं किहिस। ते लिख दे निमंत्रण, लिख दिस गा, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय भानुमान राजा जी चरण स्पर्श हे, जय जोहार। चंदनगढ़ के राजा चंदेला के ओर से रिश्ता के प्रस्ताव हे, मोर बेटी अउ तोर बेटा। अब सब ला समझ जाना हो का। अब चिट्ठी ल बांध दिस मिट्ठू के टोंटा में, अउ उड़ा दिस गा। मिट्ठू उड़ते उड़ते चले जात हे कहाँ? अयोध्यापुरी। एक काम दो कारज, उही में माता पिता के घलोक दर्शन हो जाए। अयोध्यापुरी ल देख डारहूं कहिके चले लग गे वो मिट्ठू उड़ते उड़ते। तू तो उड़ता पंछी यार, तेरा कौन करे एतबार। तू तो उड़ता पंछी यार, तेरा कौन करे एतबार। तू तो उड़ता पंछी यार, तेरा कौन करे एतबार। तू तो उड़ता पंछी यार, तेरा कौन करे एतबार। आकाश मार्ग में उड़ते उड़ते जात हे, अउ जात हे उड़ते उड़ते ना, तो अयोध्यापुरी में सतखंडा महल में कते राजा के महल हे तेला जानत हे। उही महल के कंकुरा में बइठ गे गा। हाँ, टें टें कर चिल्लई त राजा देखिस, देखिस ते सुआ, हाँ, ओकर भुजा म आके बइठ गे। बइठ गे त मने मन प्रणाम करत हे, प्रणाम पिताजी। नी बताइस ओ सुआ कि मैं तोर पुत्र आंव कहिके, समय भगवान बनाही। अभी बताहूं पिताजी ल दुख होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गला म चिट्ठी बंधात रहय तेला खोलिस, खोल के देखथे तो रिश्ता के प्रस्ताव हे। खुश हो गे, चंदनगढ़ के राजा के सुपुत्री हे जे मोर बेटा सन में विवाह के संबंध में चिट्ठी आ। खुश हो गे, अपनो लिख दिस, लिखना समाचार मालूम हो कि आपके पत्र हमला स्वीकार हे अउ हमन काली आत हन लड़की देखे बर कहे। चिट्ठी लिख दिस अउ चिपोट दिस, गला म बांध दिस, मिट्ठू फेर उड़े लग गे गा। चंदनगढ़ आत हे मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता उड़ते उड़ते पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुहू कुहू बोले ना कोयलिया, कुहू कुहू बोले ना। कुहू कुहू बोले ना कोयलिया, कुहू कुहू बोले ना। मोर माया के दरबार कोयलिया, कुहू कुहू बोले ना, कोयलिया कुहू कुहू बोले ना। मोर माया के दरबार कोयलिया, कुहू कुहू बोले ना। ताली बजाहू का? सब ला ताली बजाना हे। ता अब आज लेट से शुरू होइस हे दाई हो। हाँ, त कोर्स ल पूरा करे लागही का? समय ज्यादा से ज्यादा मिल जाए, वो भाव। अब दुए दिन के समय बने, परन दिन सिर्रा भांठा चल देबो, 3 दिन बाद। उहाँ ले फेर महाराष्ट्र भाग जाहूँ 1 तारीख से। हव। ता अभी बागेश्वर बला रिहिस मोला, बागेश्वर हे। कोन हे? कामता प्रसाद कथे, ये हे कामता प्रसाद। अउ मोर दतरेंगा में कथा चलत रहय, रायपुर करा दतरेंगा में 3 दिन तुंहर गांव चलथे तइसने। हव, अउ चलत रहय त रायपुर में कथा चलत रहय, फोन करिस 11 बजे रात के, नहीं भाई, वो सरकार जी ओकर से मिलना चाहत हे, कामता प्रसाद से। के बजे कथे? 2 बजे। त 2 बजे त मोर शुरू होथे दा। कइसे करंव? त समिति वाला से बात करवा, त गांव वाला मन सन बात करिस हो कि उनसे मिलना जरूरी हे भाई, हम छत्तीसगढ़ में आए हन अउ छत्तीसगढ़ में, हाँ, कथा प्रवचन बोलत हे ते ओकर से मोला मिलना हे। मैं ओकरे YouTube ला देखथंव, कथा सुनथंव महूं, ओकरे सुन सुन के मैं छत्तीसगढ़ी सीखत हंव कहिके। त वहूं मन जाबो महाराज कथे, ले जाहू कहेंव गा। हो, हमन जाल मिलही कहिके ओमन ह रात के कर दिन कीर्तन लौकिन, वो तो पुलिस लगे रहा। हमरे आदमी ल अंदर होन दिस, ओमन ल कथे, "उधर से जाओ," कहि दिस गा। ओमन सीट ले होगे बेचारा। ता उहाँ जे अलाउ हे तीर से जही, अउ गेंव तब मैं वो भोजन नी पाय रिसे, वही तभे पाबो कहे। दरबार लगाय रहा। 2:30 बजे उतरी, उतरी तब, आओ, आगे केहेंव तहन गे मैं धोती सब धर के। जइसे, अउ धोती ल अइसे डारे हंव, देखिस अउ कथे, "ये छत्तीसगढ़ के सालिक भगवान हे ददा," किहिस। सालिक भगवान किहिस, महूं केहेंव, "भगवान अच्छा करे, नाव धर देते। हमर भगवाने करिया हे, त हमन कइसे रहबो?" कइसे? राम जी ल देखबे सांवरा, कृष्ण ल देखबे सांवरा, शंकर जी ल देखबे, तब ओकर भजन करइया कइसे रहे? अउ बने बना दे हे, हमन करिया हन, हमला कतको घाम में रंगा दे, हमर कलर डाउन नहीं हो। एक छत्तीसगढ़ के काला डायमंड हे कहाय हो। तग, तो देखे वहां से चल खा, अपन खाई तेल हमला खवई। कइसे? अब मैं ह गिफ्ट धर के गे रहेंव त अपन गिफ्ट दे दिस मोला। ले। अइसे कहे। अब तुंहर छत्तीसगढ़ में हमन आए हन जी। ये दे। हाँ। तो संत मन के भाव अलग हे। अभी वह दिल्ली बलाय रिहिसे पद यात्रा में, कथे, "मोरे पद यात्रा चलत हे महाराज, मैं नहीं जा सकत। मैं जगह जगह कथा चलत हे, मोर नरियर ले डारे।" ये दे, आओ, ले तब बस्तर आबो, तभी महाराष्ट्र जाबो, 1 तारीख से 7 तारीख तक मोर शिव पुराण हे, ओकर बाद 8 तारीख से ओकर हनुमान जी कथा हे। ता, हव, ले ते पहिली बोलबे तहन मैं आहूं कहे। त 8 तारीख से ओकर हे, 7 तारीख के मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, चलत रथे मालिक के दया से। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ज्यादा से ज्यादा कथा हो सके, हे नी? ज्यादा समय आप ला प्रदान हो, भले 2 दिन के, लेकिन 4 दिन के फल पा जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त समय ले कनी ज्यादा दूं तब बनही। कइसे? अई 5 बज गे दाई। मैं अतका जन चाहा पी डारथंव या केहे तहन गए गड़बड़। हे नहीं, आज बर नहीं पीबे त का हो जाए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। मोर माया के दरबार, कोयलिया कुहू कुहू बोले ना, कोयलिया कुहू कुहू बोले ना। मोर माया के दरबार, कोयलिया कुहू कुहू बोले ना, कोयलिया कुहू कुहू बोले ना। मोर माया के दरबार, कोयलिया कुहू कुहू बोले ना, कोयलिया कुहू कुहू बोले ना। मोर माया के दरबार, कोयलिया कुहू कुहू बोले ना, कोयलिया कुहू कुहू बोले ना। मोर माया के दरबार, कोयलिया कुहू कुहू बोले ना, कोयलिया कुहू कुहू बोले ना। मोर माया के दरबार, कोयलिया कुहू कुहू बोले ना, कोयलिया कुहू कुहू बोले ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मिट्ठू उड़ाते उड़ाते पहुंच गे। अई त राजा चंदेला के भुजा म बइठ गे। अरे आगे सुआ कथे, हव महाराज, काम हो गे, चिट्ठी ल पढ़ के। खोल के पढ़ही ते देखथे, खुश हो गे, अरे मोर बेटी ल काली देखे बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुआ उड़िस त मोहनी कुमारी कर चल दिस। ये दे, रिश्ता तय हो गे, काली छोकरा देखे बर। तार दाई हम तोरे सन, अरे मैं आही के हत नहीं छरों। मोरे शरीर तो हे, भले आत्मा दूसरा के, लेकिन शरीर ह तो मोरे। देख दे, हमू अब्बड़ सुंदर रहेन, भेरी भेरी ब्यूटीफुल कहे। ओहो, कुमारी कहे लगे ले न, देखबो नहीं कतक सुंदर रहे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ सोनजीत के शरीर हे, लेकिन आत्मा उहाँ रंजीत के खुसरे हे। भानुमार राजा सन में आई, त तो राजकुमार अउ राजा के स्वागत करे लगे चंदेरा राजा। आओ, आओ महाराज, आओ। जइसे बइठी त पानी दे बर पहुंचिस गा, सुआ चल दिस, जाना, जाना। सगा मन आ गे, पानी देबे कहे। बहू बेटी मन पानी दे बर भेजथे, ओतकी जुवान तो देखथे सियान मन। हव, लड़की ला, हव, रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव बने दंदन ले माढ़े। खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, हर चीज ला परखथे सियान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़की ल देखिस त मोहनी कुमारी अति सुंदरी, सोनजीत ल वो देखिस त शरीर ल देख के, ओकर सुंदरता ल देख के आंख में आंसू आ गे, हे भगवान, देख तो। अतक सुंदर राजकुमार शरीर प्राप्त कर रहिस, ते आत्मा, दुष्ट आत्मा खुसर गे। अउ एला मिट्ठू बना दे मालिक, कृपा कर देते, एकर तन ह ओला प्राप्त हो जातिस कहिके चले लग गे तो दिन तिथि धर दे। हाँ, फलदान हो गे, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात ले कहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एतवार के बरात, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। कथे ले ठीक हे रे भाई। अयोध्या वाला मन भोजन पानी पाइन अउ चले लग गे अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी को, अजी अयोध्यापुरी को, जावा ना लागे भैया। जावा ना लागे भैया। कान्हा कन्हैया नंद लाला मुरली वाला, कैसी बजाई बांसुरी मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला हो मुरली वाला, कैसी बजाई बांसुरी मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला हो मुरली वाला, कैसी बजाई बांसुरी मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला हो मुरली वाला, कैसी बजाई बांसुरी मुरलिया जादू भरी। बांसुरिया जादू भरी। बांसुरिया जादू भरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। तेल हरदी के तैयारी होय लग गे। तेल हरदी चढ़ात रहय त वो मिट्ठू आगू में बइठे रहय। हाँ, ले ले चढ़ाव का। ओला देखे अउ रोय, मैं तोरे सन हों बाबा। ओ ले न चढ़ा ना, अभी समय हे कहाय। ये मिट्ठू हा, तन हा भले मोरे लेकिन आत्मा दूसरा के। एक क्षण चाहिए समय बदलत। हाँ, कुमारी, तोर सच्चा प्रेम हे ना तो भगवान ओला सफल करही। चल तेल हरदी चढ़ा, रोय गा रस रस। ते मोर दूसरा सन बिहाव करवात हस। त शरीर हा तो तोर, लेकिन आत्मा ते में खुसरे हे। कइसे? वो दुष्ट आत्मा सन में थोरे मोर विवाह होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे समय ल बनाही कुमारी, चल चल ले देख तेल हरदी चढ़ाई। उहाँ ल मड़वा नाचिन रात भर। कहाँ के वो सुआ ल देखे अउ रोय रस रस गा। हाँ, झन रो बेटी, कहाँ दूसरा मन। अउ सबो के बर बिहाव होथे या, तहू जात हा। बेटी पराया धन होथे कहा। वो काबर रोवत हे वो जानही तोर। हे नी, मड़वा बर थोरे रोवत बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे हो? हैं? मौसी हे? मौसी ही रोही कहीं आय हो। वो टिकान टिके हे तेकर सेती रोवत हे। ता माता, ओ फॉर्मेलिटी हे, भोरहा मत रबे। अच्छा बिदा होही तब के, मैं का करूं बेटी? कहे, देखो गा, दांत वांत ला चाबत गा, 108 गाड़ी बलाव कहे। कइसे? चटवा मुलाव। ता अब एके कनी डेरोठी ले बाहर निकलही बेटी दमांद ना, तहन टुंग टांग उड़ जाथे दई ह। अई रमेशरी, सरसों तेल ल दे दई, हम दरर गेन दई। अई रोटी पीठा ल सकलो नहीं या। त तोला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे, ले बता। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, अंगरी वंगरी मत बताओ, नर्वस हो जाही बिचारी ह। कई झन अंगरी बतात हे, इसने करथे कहे। ता उसने नहीं करे, अंगरी वंगरी मत बता। ता तो गड़बड़ हो जाही नहीं गा। उसने होथे, सबले बेटी बिदा होथे, पिता रो, पिता रोथे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर हृदय 36 टुकड़ा हो जाथे गा। हव, बेटी के बिदा होही त भले आंसू नहीं दिखे, लेकिन अंदर अंदर हा कचोटत रथे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा, ये मन कइसे करत हे मन? तुंहरो मौर सौंपात हे का? दोनों झन हाथ ल तोप दे हे साथी ले। हमरो मन के होही बहिनी के हे सही। होही, फेर अभी समय हे। अभी रो देबे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एती ल देख, एती ल। अंते तंते ध्यान नहीं। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। जनम पाप के बीरवा। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोर जियरा। हरि भजन अइसे हाथ ला ते करी टांगो वो। हाँ, डोकरी दाई मन डिस्को ल बने कथे कहिके हमू मन शुरू करत हन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे संगी। हाँ, कई झन के चलथे ते नहीं चले। अउ उसने में कइसे बात? अब ये चलथे ते नहीं चले, अउ झगरा होन दे, दोनों चलथे। भजन में ये चलथे ते बंद रही, ये चलही ते बंद रही, लेकिन झगरा होही ता दोनों चलथे तो यहू चलही, यहू चलही। मुंह बाजत देरी, अंगरी फूटत देरी नहीं। कइसे? हमर मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन के 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे, तो मुंह दरेंगे। हाँ, वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे कहे। ता ये पहिली बंधन हे, ई हा। झगरा के तोर मुर्दा रे, ते समझ जाए, हाई पावर में आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जियरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, हे नहीं? तेल हरदी चढ़ाय लगे, मैन नाची, अब बराती के तैयारी करत हे मन, अयोध्या वाला मन। अब एती बरात हे, ओ दे, ओ दे। अब बरात आही तान बिदा, ते ह चुपे रहना, समय ल बनही भगवान। उसने कही कही मिट्ठू एकर पूरा बिहाव ल नहकात हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुमारी कथे मैं तोरे सन, हाव मोरे सन होबे गा, शरीर ह मोरे, शरीर ह तोरे त आत्मा दूसरा के। अइसे कहा चुपे रहे रहा, ओकरो समय बनही भगवान। ते केहे ते मैं केहे हूँ, बिहाव होही कहि ते केहे हस ना, अउ तोर विश्वास हे त केहे, चुपे रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, नानमुन बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती आय लगे अयोध्यापुरी ले, अउ जइसे अयोध्यापुरी ले बराती पहुंचिस हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो स्वागत सत्कार करिन, बहुत फटाका फूटत हे, नाश्ता पानी सब दीन। हाँ, हाँ, पहिली आथे बरातिया ते मन ल सब नाश्ता पानी नहीं देथे। ओ नाश्ता पानी दीन सब। कोरोना काल में कोनो ल कहींच नहीं दीन। कोरोना में शादी होइस तेला, कंजूसी में शादी होय। पांच झन एलाउ रहिस हे, पांच झन घरवाली डहर, पांच झन अउ दूल्हा डहर, अउ कई झन कंजूसी में कर दीन शादी। ले न हो जा, कोनो नहीं आय त खर्चा बांच जाही। अउ कई झन हो गे कंजूसी में, त दूल्हा कर नहीं रहय ढेड़हा म, वो कलश ला जला दे रहय अउ रंगमंच में बइठे रहय दूल्हा। त खिड़की डहर ले देखे गांव के मन, कते हरे या दूल्हा, कते उही तो हे, ढोल बेंदरा बरोबर बइठे। अरे शादी होय ते कोनो उसानी में नहीं, का मतलब के शादी, कई झन कंजूसी मर गे उसने शादी कर कर। ता अब अभी झगरा होथे ओमा, कोरोना काल में होइस ते मन दूसरा के शादी ल देखथे धूमधाम से, घुसिया जाथे ओमन, कहाँ कहाँ तोर बर आ गे, कंजूस गता के। हमर बर बिहाव होइस जी, जीवन में एक घांव होना हे, कहीं ठिकाना परिस न कहीं। या कोनो बरात गे न कोनो चौथी आई, ये दे। अउ जेमन रोक दे रहिन शादी, तहू मन झगरा होथे। कोरोना काल में फलदान होइस, शादी करेंगे, कहाँ होगा? दोस्त यार नहीं आएंगे क्या, बराती होगा? शादी रोक दीन, 3 साल ले होगे कोरोना, अउ नंबर सेंड होगे। फलदान होथे तहां नंबर सेंड हो जाथे आजकल। तग, अउ बात करत हे नहीं आधा रात ले, खाना खा लिए? कथे हव खा लिए। अब वो खा लिए त का करे बेचारा, उसने गोठ गोठियात। अब आदत पर गे 3 साल ले रोज गोठियाए के छोकरी के। अउ 3 साल के बाद शादी होइस, अउ शादी हो गइस, त कमाए धमाए का रही, त तोर बर जागते थोरे रही भाई। खाना पीना कइसे आराम करी, त एकर तो आदत परे आधा रात के गोठियाए के, त ये फटफट करत। अंदर ही कइसे गोठिया सही कही, तब गोठियाते रही वो अगर। चुनाव के बाद अउ कोनो प्रचार करथे का? अइसे पंजाब साहब जिंदाबाद कबे त मरे बर हे का? वो हार जीत हो गे, चुनाव हो गे, छोड़ो पार प्रचार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे हो गे। त भाई पति अउ पत्नी में सुमति राखव। कइसे? घर के स्थिति का हे, वो हिसाब से अपन जीवन जीना चाहिए। बेटी मई हा तो मइके में राज रानी रथे गा। जतका जुआन पा, ततका जुआन खा, जहाँ पा, तहाँ जा। लेकिन शादी हो गे त, हे नी, तोर अंडर में रबे ते, दूसरा के। हाँ, विपरीत परिवर्तन की स्थिति में बता दे, त परिवर्तन ल झलोक समझो, बेटी मई मन ज्यादा। अउ परिवर्तन नी करबे, अपन आप ल नी बदलबे, त कहाँ फेर पति कर रबे? हाँ, तलाक होही। ते मन मर्जी कर, तोर हिसाब से गड़बड़ हो जाही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अंतर में घलोक बर बिहाव नी करना चाहिए। हमजोली हे ते में का, त अड़हा आदमी घर उसने नी हो, जे बड़े बड़े हे तेकरे घर उसने होथे। नौकरी चाकरी वाला हे, वह 50 साल हो गे हे, तेला 25 साल के टूरी ल दे दी। ले, ले जा, तोरे राजपाट होही बेटी, सब पैसा कौड़ी ते धरबे, ज्यादा होही त हमर डहर सेलिंग करबे। चीज बस के लालच में दे दे। हव, उसने हो हे एक जगह, 20 साल के लड़की अउ 50 साल के लड़का ल दे दी, 2 साल जीत तहन डोकरा मर गे। टूरी नाड़ी हो गे, मैं बता देत। अउ आज ले ओला छोकरा नी मिलत। का करे, भटकत, कइसे करी? भाई, ओकर विचार नी मिले ना। एक उमर, एक हमजोली रही, तब विचार मिलही, अउ गृहस्थ जीवन में आनंद रही। अउ अब 20 साल के लड़की हे, त ओला गुपचुप खाए के जरूरत हे। मैं गुपचुप खाहूं कही, त वो 50 साल वाला, "हाँ, हाँ, सर्दी है, खट्टा वट्टा नहीं खाएंगे," कही, त ओकर जमही का? हर चीज फरक पड़ जाथे। चल ना होटल में जाबो, होटल का खाना नहीं खाएंगे, तो सरी तेलहा पूरा घर में बनाओ। त तोर ह पूरा स्थायी हो गे, 50 साल ह पूरा जीवन तोर कट गे हे, आधा कट गे ते एको साल अउ जीबे अउ मरबे। अब ओकर अभी जीवन शुरू होत हे, त एकर अउ एकर मिलाप हो सकथे? त कभी ज्यादा उमर हे तेकर बर मत जाओ, तुमन ला कहा। कई झन मन ढकेलथे, जाना बेटी, उहाँ तोरे चीज बस होही, सब्बो तोरे हव, ओला सुखे नहीं हे चीज ला कइसे करी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में सुमति रहा, गृहस्थ जीवन कइसे? लालच में झलोक धन, अउ धन दौलत के लालच में अउ गहना गुठा पहिरबो, कई जीवन ला खराब मत करो भाई। भले वो गरीब रहे लड़का, लेकिन तोर अउ ओकर विचार तो मिले, तोर अउ ओकर, हे नी, अउ जीवन में खुशहाली तो रहा, तब तो बनही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृहस्थ ला अच्छा बनाना हे तो पति अउ पत्नी ला, हे नी, हाँ, हमसफर साथी मजबूत रहना चाहिए। ते ओला देख के आथा, तोला देख के वो आए, तब बने रही, तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती पहुंचे लग गे अउ स्वागत करिन त एती वशिष्ठ महाराज अउ दूल्हा, वो सोनजीत, रंजीत खुसरे हे ओकर शरीर, ते दूल्हा अउ राजा भानुमान ओती ला। एती ले तीन झन आथे, मंत्री, राजा अउ फेर वो सुआ पिंजरा म रहे ते। जइसे आइस त सुआ गुरुजी ल देख के प्रणाम करे लगे, "प्रणाम, हाँ गुरुदेव, प्रणाम राजा साहब," किहिस, ओकर पिता हे। खुश होगे, "इही सुआ तो हे महाराज, रिश्ता वो चिट्ठी लेगे रहिते हे।" अब मइनसे जइसे बोलथे, हाँ, "प्रणाम गुरुजी," कथे, "खुश रह रे सुआ।" अइसे किहिस त वो सुआ कहे लगे, "महाराज, अभी ते कन्यादान मत करबे," किहिस चंदेला राजा ल। "काबर रे सुआ?" "ये दूल्हा के मुड़ी म साढ़े साते शनि, अउ कुछ समय होही तहन ये मरही," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मर जाही, अब मर जाही त बेटी विधवा हो जाही, तेकर ले वो समय ल कटन दे, अउ कटही तेकर बाद ते विवाह करबे। वशिष्ठ महाराज कथे, "कइसे बोलथे सुआ?" कथे, "मैं सत्य बोलत हूँ महाराज, हाँ, कुछ समय में एकर मौत हो जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कन्यादान कर डारे रही त विधवा हो जाही लड़की। ये समय ल कटन दे ओकर बाद, त कइसे समय? कथे, कहे लगे, "महाराज, आप एला कायाकल्प मंत्र सिखाए हो।" अइसे किहिस गा। त एला केवल सोनजीत अउ गुरुजी जानत हे, दूसरा त नइ जानत हे। त सुआ बोलिस, तब वशिष्ठ महाराज कथे, "अरे, ये सुआ बड़ा ज्ञानी हे। ये मंत्र सिखाओ केवल राजकुमार अउ मैं जानत हँव, ये सुआ जानत मतलब ज्ञानी।" त एकर अभी मौत होवइया हे महाराज, कुछ समय में एकर, हाँ, मृत्यु हो जाही। त एक काम करो, ये अपन प्राण ला निकाल के कोनो मृत शरीर में डाल दे। अब मृत शरीर में डाल दे, ये मृत हो जाही, मुर्दा हो जाही। वो समय कटही, तहन पुनः अपन शरीर में आ जाही। ओकर बाद फेर हम कन्यादान करबो। एकर समय उसने हे, अउ बीच में रही ना, ते मरही त नी जिए, कहि दिस गा। वशिष्ठ महाराज कथे, बा, ये मंत्र ल सिखाओ ते मैं इही दिन बर सिखो रहे हंव, तइसे लाग। राजा कथे, अइसे हो सकथे? कथे, हो सकथे महाराज, आपके पुत्र ल गुरु वशिष्ठ सिखो हे वो विद्या। हव गुरु जी? कथे, हव। राजन, मैं अनजान सही इही दिन बर सिखो रहे हंव, तइसे लाग वो विद्या ल। बेटा, ते अपन आत्मा ल निकाल के दूसरा के शरीर में डाल दे, त मरहा शरीर कहाँ हे? अइसे कि ओला सुनिस घरतिया बरतिया मन ना, त चंदनगढ़ के एक झन साल भर के बोकरा ल मुरकेट डारिस। कइसे करथस? चुपे रह, जी जाही ये ह किहिस। ये जी जाही, साल भर के बोकरा ल लान के पटक दिस, ए दे, हमर बोकरा मर गे, अउ अपने मारे हे जरहा। परीक्षा ले बर, ये सुआ कथे ते सत्य होथे भइया। वहाँ दू झन दूल्हा रहिस ते ले एक ठन बना दिस ते ह। वहाँ टोंड़का म बुलका दिस। ये सुआ बोलथे ते सत्य बोलथे। दू झन दूल्हा रहिस ना, तेला एक झन बना दिस। कते असली दूल्हा हे तेला बता दिस। ये सुआ बोलथे ते काट दिया हे। अब ये मरही मतलब मरही, अइसे किहिस गा। जान बेटा, ये बोकरा के शरीर में चल दे रे, ते एमे रबे ते मर जबे तउ जिए नी सका। ये तो रंजीत हे, जाए वाला ल जानथे, आए वाला ल नी जाने। केवल वो बोकरा के शरीर में जा सकथे, छोड़े ते शरीर में आए नी सके। काबर? ये चोरा लुका के आधा मंतर ल पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने तो होथे, आधा सीखे रथे ते मन धोखा खा जाथे। सीखना हे पूरा सीख। काला कहा था? हरेली के ओ पार सीखथे तेला। हरेली के पार वाला सीखो, ओ पार वाला मत सीखो। हरेली मान डारे तब बइगा गुनिया मन सीखथे। हरा रा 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 रा। अउ सावन लगथे, अउ हरेली काट ले, ओ मन सीखथे। हरेली के दिन उकर परीक्षा रथे। हमर ऋषि पंचमी के दिन परीक्षा रथे। कइसे? त ऋषि पंचमी वाला ल सीख, हरेली वाला ल झन सीख। हमें आज तक देखे हों, जतका सीखे तेमा ऋषि पंचमी वाला मन काकरो घर फूके ल जाथे। अब वो हरेली वाला मन काबर काकरो घर नी जाए कथों। एको ठन तो बनाए काम करती, नी करे। आधा सीखथे ती मन अंते तंते गोठियाथे ता। कते झोला ल धर के रेंगाथे, कते कुआं पार डहर कूदाथे। आधा मंतर ल पाही ते धोखा तो खाही का? हाँ, पाना हे पूरा मंतर पाव दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हमन सिखात रहन तो दिया ला अइसे बरत, दिया ला जीभ में मढ़ाथे। मैं कहा, "ए भगवान, जरही कहीं?" नी जरे, साधन बने रही, काला जरही। लील दे कथे, अउ लील दे, इहाँ जरत रही। चल, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु का आशीर्वाद। ता सांप के मनी ल खवही जहर ल, 9 दिन ले साधन करबे त सांप के जहर ले में राखी हो। साधन बने रही तब बने, नहीं त अतका धूर करिया जाही मढ़ाते सा। जहर ह थोरे ओला चांटना हे, अउ दही लबक दबक खाना हे, सड़र सिर कर कुला के लीलना हे, नीचे कर चटक गिर कर भोंगरा कर दिही। जहर ता, अउ इहाँ चल दी तान हो दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ला धरा, चल धर, अइसे कहाएगा, ए बाबा, ए बाबा। अउ गुरु कृपा हे, ओहू धरे लाग। त गुरु सीखबे तब सब ला पाबे गा, बिना गुरु थोरे ज्ञान मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मंत्र ल जाने आधा ल पाए रहा। जान बेटा, ये मेर बे त मरी जबे रे। अब मरी जाहूं तेकर ले बोकरा सही किहिस, अउ मंत्र पढ़िस अउ रंजीत रहाय ना, ते अपन आत्मा ल बोकरा म डाल दिस गा, बोकरा मड़े रहा ते खड़े हो गे। मैं कहा, हाँ, ये तेरे जी गे रे कहा। हाँ, मोर बोकरा जी गे, वो मुरकेटे रहा ते। देखे, ये सुआ कथे ते सत्य हे। अब ये ढाठ गिरिस ना, त सुआ हा अपन तन ल छोड़ दिस गा, सुआ अपन तन ल छोड़ दिस, अउ पुनः ओकर शरीर में, सोनजीत के शरीर में प्रवेश हो, खड़े हो गे। ये बात ल वशिष्ठ देखिस, कहे लगे, "रे सुआ, ते बड़ा ज्ञानी हा, हे नी? सोनजीत के आत्मा ल बोकरा में प्रवेश करवा दे, अउ ते अपन एकर शरीर में आ गे।" कथे, "गुरुजी, मैं ही सोन, हाँ, हाँ, ये तोला मंत्र ज्ञान हे।" अउ ते धोखा दे के एकर शरीर, धोखा मैं नी दे हूँ गुरुजी, धोखा तुमन ला ये बोकरा म हावे ते दे, इही रंजीत हे। अउ धोखा से आधा मंत्र ला ग्रहण करी, हाँ, अउ जाए वाला मंत्र ला पाए, ये पुनः आए वाला मंत्र ला नी पाए। ता, अब मैं तो आप ला पूछे हूँ, तब दूसरा मंत्र ला बताए हो, अगर वो सोनजीत होही ना, तब वो पुनः शरीर में आ जाए, शरीर में छोड़त हूँ कि अउ सोनजीत के शरीर ला छोड़ दी, फेर सुआ के तन में आ गे, सुआ फेर खड़े हो गे गा। हाँ, ये जाय अउ कहाय वो बोकरा ला, "चल न बेटा, चल रे, तोला बोकरा बना दिही रे, ओमे जा रे। त ये जाए वाला माता ल जानही तब तो जही। मैं कथे आधा एक घंटा हो कथे, देखे, वो सोंजित नहीं होय गुरुजी, वो चुरा लुका के आधा मंतर ल पारिस, वो जाए वाला। छोड़े ते शरीर में वो वापस नहीं आ सके। अब मैं तो आप ला पूछे हूँ तब मोला बताए, तब वशिष्ठ ल याद आइस गा, हो गे, अइसे कहे रहिस। ये तो जाए वाला मंतर हे महाराज, पुनः अपन शरीर में आए वाला मंतर। तब मैं पूछे हूँ, तब आप मोला बताए, तो मैं ही सोंजित हूँ किहिस, अउ सुआ तन ल त्याग दिस, ओमे खुसरिस गा। खुसरिस तब तो, हाँ, कहे लगे सब बात ल बताइस, सुआ ल मारे के प्रयोजन मोरे द्वारा बनिस। मैं सुआ तन ल प्राप्त करेंव, हाँ, सब हाल ल बताइस, ओकर पिताजी के आंख से आंसू आगे। त तो मैं कहा, बेटा, मोला एक झन शिव जी पुत्र देह दे, हत्यारा कइसे हो गे? ये तोर सेती कई झन सुआ ल मार दिस। अवध, जिहां बध नहीं होय, तिहां बध करे हे तो कहा। हाँ, उठाइस राजा, सूर्य, हाँ, भानुमान राजा एक लात मारिस गा बोकरा ल। हाँ, बरतिया मन लाते लात जमइन, घरतिया मन लाते लात, उ तो धुरपइया बोकरा हे। पइया मतलब पाँव, अउ धुर्रा धुर, लाते लात मारही, धुर्रा धुर्रा नहीं हो जाही हो। उही धुरपइया हे, भकाक ले दे, मैं कथे, अउ, अउ खुसरबे। चल, से कहे, लाते लात दिन दादा, धुरपइया बोकरा हो गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सोनजीत के शरीर में प्रवेश करिस, अतका दिन ले मोर शरीर में वो प्रवेश करिस, वो दुष्ट आत्मा। तभी, हाँ, हे नी, शादी नहीं कराओ, पहले स्नान करवाबो, पंचगव्य, दूध, दही, हाँ, स्नान करवाइन, पूरा मंत्र उपचार करके तिलक बंधन करिन, शुद्धिकरण करिन ओकर। ओकर बाद फिर मौर बांधिन, अउ मौर बांध के सोनजी अउ मोहनी कुमारी ल फिर बैठारिन। मोहनी कथे, देखे, अभी मिल गे, कथे, अब तोरे कृपा हे भाई, मिलिस ते। ते पूर्ण विश्वास रहिसे, तब ये शरीर मोला प्राप्त हो हे। ये तब दाम्पत्य सूत्र जुड़ गे, अउ धर्म टीका टिके लग गे चंदेला राजा कि मोला दमांद मिलिस, तहू बने असन मिलिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, उही बोकरा बने रहिते रंजीत हा द्वापर में, उही दुर्योधन बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सोनजीत बने रहिस सुआ ते भीमसेन। एकरे सेती ओमन हा बचपन ले दोनों दनादन, दे दनादन, दोय दोय। काबर? ते मोला सुआ बनाए रहे रे, ते मोला बोकरा बनाए रहे, कोई झगड़ा हे। त बोकरा बनिस रंजीत ह, ते हा दुर्योधन बनिस, अउ सुआ बने रहिस सोनजीत ह ना, उही द्वापर में भीमसेन बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जैसे काम करबे तैसे फल ल भगवान देथे। मानव तन पाके पशु जैसे वृत्ति करे, त आज ओला बोकरा बना दिस। कइसे? अच्छा करम रहिते मिट्ठू बने रहिते, मनसे बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम प्रधान अब विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। तैसे करम करान, हाँ, अरे देवता नहीं बन सकत ते कम से कम मनसे तो बन जान, है नी? करम ल गिराव मत ना, है नी? कम से कम मइनसे तो बन जान, अतका करम ल बना के रखन। मानव तन पाए हन, ते बड़ा उत्तम तन ए, अउ मानव धर्म ल निभान, सार्थकता ल प्राप्त करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव लेके कथा ल आपके बीच में रखे रहेंव। करम बिगड़ गे ते पशु बनथे, पशु। कइसे? जेकर में मानवताच नइ हे, कोनो ला दया अउ धर्म ला जानबेच नइ करे, त समझ जाव पशु योनि में जनम धरही। मइनसे जनम धरे त तोला सूट नइ करत, त फेर पशु बन जा। कर्म ल अच्छा बना के रखबे, फेर मानव बनबे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन, सोनजीत अउ रंजीत के प्रसंग, है नी? कल हाँ, हमर गुरुजी महाराज, हाँ, श्रीमान घनश्याम साहू जी के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, अउ कथा श्रवण करे बर आए रहे बिचारा, है नी? हाँ, 5 साल इनकर गांव में मोर लगत